नेवाः सः नेवाः एफएम 106.6, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रा.लि.या न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। ओं नमो रत्नत्रयाय, ओं नमो श्री मर्यादावलोकितेश्वराय। थनंलि हाकनं बिन्ति याये, गथे धालसा परापूर्व कालसं गन्धवती धाःया नगर छगुलि दयाच्वन। थ्व नगर पञ्चमहाशत धाये न्यासलं मात्र भिक्षुपनिसेनं लितकाव थ्व गन्धवती धाःयागु नगरसं सभा जुया बिज्यात। थुगु नगरसं जुइ गथिन धालसा 84 योजन भूमिनं क्यनाव च्वन। हनं अति मनोहर जुयाच्वन। हनं देवकन्या समान जुयाच्वंपिं मिसात असंख्य दयाच्वन दु। हनं चतुर्वर्ग चतुर्वेदनं पारंगत जुयाच्वन ब्राह्मणपनिनं अधिक बास यानाच्वन दु। हनं नाना प्रकारया स्वाहानं संयुक्त जुयाव च्वन। थथिंनगु गन्धवती नगरया चन्द्रकान्ता थ्वया कलात चन्द्रवती रानी सहितनं परम आनन्दनं च्वनाच्वन जुल। थ्व राजा जुइ गथिनं धालसा महाकरुणात्मा जुयाच्वंम्ह हनं प्रजागणपनि सकलसेनं एक पुत्रनं पालन याना बिज्याकम्ह हनं राजा मध्येसं सकल राजापनिसेनं मान्य यानातःम्ह राग धयागु पदार्थ भति नाप मदयाच्वंम्ह थथिंम्ह राजा जुलसानं गन्धवती नगरया स्वामी जुयाव च्वन। थथिंनं अवसरसं छलपोलसेनं शिष्यगणपनिस्त आज्ञा दय्कल, भो शिष्यगणपनि, धर्मरित धाया नाम बोधिसत्वनं दय्का तयागु चैत्य छग्वल जीर्ण जुयाव सनाव च्वन। आव छपनि सकलें वनाव ल्ह्वना वायो। थ्व चैत्य थथेनं तये मत्यः धकं श्री भगवान आज्ञा दय्कूगु वचन न्यनाव शिष्यगणपनिसेनं बिन्ति यात, हे गुरु, हे नाथ, धर्मरित नाम बोधिसत्व धयाम्ह गनयाम्ह गुगुलि समयसं दय्कूगु चैत्य, थ्व चैत्य दय्कूया कारण छु खः धकं बिन्ति याकूगु न्यनाव श्री शाक्य राजानं आज्ञा दय्कल, भो शिष्यगणपनि, छपनिसेनं जुलसां न्यनीगु जुलसा एकचित्त यानाव न्यँ। गथे धालसा परापूर्व कालसं धर्मरित बोधिसत्वनं जुलसां श्री प्रज्ञापारमिता धयाम्ह परमेश्वर दर्शन याये कारण धकं थन वनाव थ्व बेलस बोधिसत्वनं प्रज्ञापारमिताया दर्शन याये मफयाव थ्व चैत्य दय्कल। थ्वतेया कारणसं छपनिसं वनाव द्यःनं उद्धार याः वने ज्वके धकं धयाव आज्ञा दय्कूगु न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, भो स्वामी, थुगु चैत्य दय्कूगु छु या पुण्यनं छु दव, जीर्ण उद्धार यानागु नं पुण्य दव धकं बिन्ति याक खनाव श्री भगवानं आज्ञा दय्कल, भो भिक्षुगणपनि, छम्हसेनं गथे मसिया धर्माकरनं बन्यानं गंगाया तीरसं च्वंगु चैत्ययात रत्न जक छाया मात्रनं चिन्तामणि रत्न लानाव उद्धार जुयाव वन मखु ला? थ्वतेया कारणसं वम्ह मनुष्यनं चैत्य दय्कीगु अथवा जीर्ण उद्धार याइ व मनुष्ययागु मनोवाञ्छा पूर्ण जुयाव वयाव हनं सकल पापनं त्वःताव पुण्यशरीर जुयावनी व हनं पञ्च महापातक लातसानं नाना रोग जुलसानं दक्व रोगनं त्वःतावनी। हनं निर्मल शरीर जुयाव राजत्व धाय्काव तःधंगु कुलसं जन्म जुयाव सुख भोग यानाव च्वने दइ व धं धाःगु न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, भो सर्वज्ञ धन्य धन्य, आव जिपनिसेनं छलपोलया आज्ञा थें जीर्ण उद्धार यावने जुल। थ्वया विधि विधान गथे गथे खः धकं थ्वया परिमाण जिपनिसेनं मस्यानि, आज्ञा प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं बिन्ति याकूगु न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्कल, भो भिक्षुगणपनि, थ्वया परिमाण गथे धालसा न्हापा वम्ह देव जुल। वम्ह देवया ध्यान यानाव होम क्रियासं यानाव न्यास घल जीवसं न्यास तव थनंलि तथा विधि थें सामग्री सकतां ताःलाकाव अहोरात्र जगि यानाव प्रतिष्ठा यायेगु पुण्यनं तिनि मोक्ष गति लाये दइ धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव शिष्यगणपिं सकलस्यानं मन हर्षमान यानाव थव आश्रम दनावनाव थुगु चैत्य जीर्ण उद्धार याये वने धकं गमन यानावन। भगवान बुद्धनं न्हापायागु खँ कनाः हे एकचित्त याना न्यँ, धर्मया खँ कनाः हे एकचित्त याना न्यँ धकाः भगवान बुद्धं नं कना बियाच्वंगु अय् अवस्था अन न्यं वयाच्वंपिं 500 भिक्षुपिं दु धकाः, 500 ल भिक्षु धकाः धाः, 500 भिक्षुपिं, 500 भिक्षुपिं दयाच्वंच्वन, न्यनाच्वन। उके न्ह्यःने सकल देव, दैत्य, दानव, गन्धर्व, किन्नर, महोरगपिं सकलें उपासक उपासिकापिं सारा मनुष्यगणपिं सकलें वयाः अन न्यनाच्वंच्वन। अले भगवान बुद्धं कना बिज्याच्वन। गन्धवती धइगु देश दयाच्वंच्वंगु व गन्धवती नगर धाःगु देशय् अन व खः राज्य चले यानाच्वन। अन देशय् तसकं बांलाःपिं मिस्त दु धाः। देवकन्या समान तसकं बांबांलाःपिं च्वंपिं मिस्त, बांबांलाःपिं यक्व हे मिस्त दु धकाः। अन चतुर्वेद सयाच्वंच्वंपिं, हला, चतुर्वेद धाःसा प्यंगू वेदया प्यंगू वेद दइ। प्यंगू वेद दइ। व वेद, प्यंगू वेदय् सःपिं, प्यंगू वेदया खँ कने सःपिं, अज्याःपिं ब्राह्मणपिं नं यक्व दु धाः, विद्वानपिं नं यक्व दु धकाः। अले अन देशया जुजु चन्द्रकान्ता धकाः नां जुयाच्वंम्ह, चन्द्रकान्ता नां जुयाच्वंम्ह, वया कलाः चन्द्रावती धकाः नां जुयाच्वंम्ह, इपिं आनन्दं सुख सयल यानाः अन हनाच्वन। वय्‌कि छु धाःसा राग धइगु पदार्थ धाःगु, राग धइगु अय् थःत जुयाच्वनीगु राग जुयाच्वनीगु, राग धइगु पदार्थ छुं हे मरु। अन खँ खँ आः थन धर्महृत धकाः नां जुयाच्वंच्वंम्ह बोधिसत्वं प्रज्ञापारमिताया दर्शन यायेया लागि चैत्य छगः दय्‌के थकल। हला? व चैत्य स्यनाच्वंच्वन। आः व चैत्य स्यनाच्वंगु चैत्य दय्‌के माल। वयात जीर्ण याः हुँ धकाः भगवान बुद्धं आज्ञा जुल। व चैत्य सुनां दय्‌कल, गय् गथे, छु कारणं दय्‌कूगु, धर्महृत बोधिसत्व धाइम्ह गय्‌म्ह, वं छाय् दय्‌कूगु, कारण छु, अय् फुक्क न्यनाच्वन, दय्‌काः छु पुण्य लाइगु धकाः धयाः अले खँ न्यनाच्वंसेंलि अमित सकसितं कनाच्वंच्वं। चैत्य सेवा यानाः, पुजा यानाः, चैत्य मोतीमाला छमाः जक छालं हे गय् पुण्य लात। मला, चैत्य सेवा जक यातं हे गय् पुण्य लात। आः छिमिसं ला चैत्य बारे थुयाच्वनागु धाःसा चैत्य हे जीर्णोद्धार यानाः स्यनाच्वंगु चैत्य दय्‌काः चैत्य जीर्णोद्धार यानाः दय्‌केगु, अले चैत्य स्थापना यायेगु तसकं तःधं। व थें न्यागू पुण्य तःधंगु छुं हे मदु। अय्‌या तसकं पुण्य हे खानि जुयाच्वंगु थ्व चैत्य दय्‌केगु तःधंगु पुण्य लाइगु खः। दय्‌काः हुँ। व धर्महृत बोधिसत्वं प्रज्ञापारमिता धकाः दर्शन याये धकाः, प्रज्ञापारमिता धकाः खनी ला? प्रज्ञापारमिता धइम्ह बुद्धया जनि धाःगु, झीसं भगवानयागु बारे च्वयातःगु किताबत खला। उके छु च्वयातःगु धाःसा सारा जगत शून्य धकाः, सारा जगत शून्य, शून्यया बारे दक्व जब थुया वइ, शून्य शून्य, महाशून्य, अति शून्य, अत्यन्त शून्य धकाः यो शून्य खय् 18ता शून्य। अयो शून्य दुने दुहां वनाः सु सारा जगत हे शून्य खः धकाः। अय्‌जा व प्रज्ञापारमितायात उके ज्ञान, भगवान बुद्धयागु ज्ञान, भगवान बुद्धयागु प्रज्ञापारमिता, भगवान बुद्धयागु ज्ञान मलाःगुलिं भगवान बुद्धयागु ज्ञान लाकेया लागि वं चैत्य दय्‌कूगु। प्रज्ञापारमिता धाःगु भगवान बुद्धयागु ज्ञान व ब्वने थुया वइ। प्रज्ञापारमिता धाःगु भगवान बुद्धयागु 84,000 स्कन्ध उखु कना बिज्याःगु खँ। व स्वल धकाः धाःसा भगवान बुद्ध गन दुगु धाःसा आः 2526, मतलब 2600 चानचुन थौं धाःसा 2600 चानचुन उलि वर्ष न्ह्यःयागु भगवान बुद्ध झीसं आः तक थन चाहिँ नि झीसं स्वयाच्वनागु। तर भगवान बुद्ध गन दु धाःसा मांवंसा गनं मदु, तर गन दु प्रज्ञापारमिता सफुती दु। अय्‌जूगुलिं व सफूयात पुजा यायेगु तसकं तःधं। व सफूयात पुजा यायेगु तसकं तःधं, व सफू स्वयेगु तसकं तःधं। अय्‌गु पुण्य खानि जुयाच्वंगु। अथे पुजा यायेगु मला पुण्य मलाइ ला धाःसा तसकं पुण्य लाइ। भगवान बुद्धयागु चैत्य चिबालय् झीसं गुलि पुजा याः जुइ, अर्घ याः जुइ, व पुजा यायेगु सियां नं दसकं अप्वः पुण्य लाइगु हे प्रज्ञापारमितायात पुण्य, पुजा यायेगु पुण्य लाइ ला। प्रज्ञापारमितायात स्वयेगु पुण्य लाइ ला। उके बारे न्यनेगु, थुइकेगु व पुण्य यक्व दइगु, छाय्‌धाःसा ज्ञान बढे जुइगु नुगलय्, प्रज्ञा ज्ञान दुने नुगलं वइगु। प्रज्ञा ज्ञान धाःगु दुने नुगलं वइगु। झीसं आखः ब्वनाः किताबय् स्वयाः, मचाबलय् स्वयाः व ब्वंब्वं वयाः वइगु ज्ञान व दुने नुगलं सर्र वइगु ज्ञान पाः। अय्‌सा प्रज्ञा ज्ञान दुने नुगलं मला ध्यान यानाः च्वं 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 नं गय्‌पिं ऋषिमुनिपिं अथें वंपिं इमिसं नं अथे समाधि च्वनाः यायां ज्ञान लिपा जुइबलय् वं पूरा सारा जगतया ज्ञान, ब्रह्माण्डया ज्ञान सीकाः वं थुकिसं कने फु। र दुने नुगलं जब ज्ञान वइ, अले व सम्पूर्ण जगतया बारे वं तुइ। अय् प्रज्ञा ज्ञान ला, व प्रज्ञाया ज्ञान, दुने शून्यताया ज्ञान, सारा जगत शून्य। दुगु चिज छुं हे मखु, मरुगु हे खः ला। प्रज्ञा। सारा जगतय् छुं हे दु मखु, झीपिं नं दुपिं खः हे मखु। झीपिं न्हापा ला मरुपिं हे खः, मला। मरुपिं हे खः, आः दु, लिपा नं मरु। अले न्हापा नं मरुपिं, लिपा नं दइ मखु। दु कि मरु, दु कि मरु। महादेव नं दमं छाइ, मला। दां, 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 दु ला? मरु, मरु, मरु। झीसं नं पुजा पाजा याःबलय्, पुजा यायेमाः। मांयानिंतिं झी पुजा याइ, मला, गुरुपिनिगु पुजा याःबलय् मरु थाइ। मरु ला? मरु धायेबलय् थ्व निकः तुकः मरु धाइ ना। मला, मरु, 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 दु मरु जुइ। मरु, मरु धाः, दु मरु, दु मरु जुइ, मला। व चाहिँ नि झी सारा जगत शून्य धाःगु, मरु धाःगु, थन स्वस्वं वंवं गन दु धाःबलय् थन पृथ्वी नं च्वय् आकाशय् स्वस्वं वंवं वंवं न्ह्याक्व च्वय् वंसां नं अन्त हे मरु। अन्त दु ला? अन्त मरु। अले आदि गन दु धाःबलय् आदि नं मरु। अले आदि व अन्त गनं हे मरु ला। आदि अन्त मरु। अय्‌जुयाः व प्रज्ञापारमिता धाःगु शून्य, छुं हे दये मरुगु, झी नं दुपिं मखु, झी नं थन सपना थें जूगु, गुलि म्वाइ धकाः, आः म्वात ला मला भतिचा जक म्वाइ धकाः। झी भगवान बुद्धयागु पुजा याइपिं गुरुपिन्सं पात्रय् बिन्दु बियाः द्यःद्यःथाय्, द्यःद्यःपिनि झी अजिमा द्यःथाय्, द्यःथाय् मला पात्र दइ नि। मला पात्रय् द्यःपिन्सं गय् यानाच्वनी, ल्हाः ठ्याक्क यानाच्वनी। मला ल्हाः ठ्याक्क यानाः बिन्दु बियाच्वनी। अले व बिन्दु ब्यू ठ्याक्क याइ, बिन्दु बियाच्वनी। मला बिन्दु ब्यू मतलब व बिन्दु ब्यूबलय् व छकः न्हुयावंगु मला व सुर्र क्वहां वनाः बँय् मथ्यूतले जक व बिन्दु चाहिँ नि दइच्वनी का। बँय् थिल कि मन्त। अय् धाःगु झीगु नं आयु अथे। झीगु आयु नं अथे, झी म्वानाच्वंगु नं अथे खः। झीगु आयु नं यक्व दुपिं नं मखु, जुं बँय् त्वाक्क थिल कि सिल। झी नं प्वाक्क सिल कि सिल। अय् बिचय् झीसं थ्व कर्म यानाच्वनेमाः। भिंगु भिंगु कर्म यानाः धर्म सञ्चय यानाः झीपिं वनेमाः। व धर्म सञ्चय यानातःगु व ज्वनाः वनेत आपाः थ्व मनुष्य जन्मय् भचासां मेगु जन्मय् म्वानाः झी द्यः जूनि मला, द्यःया जन्मय् द्यः जुइ धाइका, द्यः। द्यःतय् ला छु छु जक ज्या यानाच्वनी, छु छु जक यानाच्वनी मला। अमिसं कर्म यायेमाः, अमिसं धर्म यायेमाः। द्यःतय्सं धर्मकर्म यानाः, गु कर्म यानाः, व कमय् यानाः निर्वाण पदय् वनेमाः। मनुष्य जन्म जुयाः मनुष्य दुने वयाः तिनि अले। अय्‌जुयाः द्यःपिं मनुष्य जन्म जुल। द्यःपिं नं मनुष्य नं भगवान बुद्ध नं, गन भगवान च्वय् तुषिता भुवनय् च्वना बिज्यानाच्वंम्ह क्वहां वयाः मायादेवीया गर्भय् च्वनाः वसपोल भगवान निर्वाण कयाबिल। मखु ला, सारा जगतयात खँ कनाः क्यना धाःसा रामपिं, कृष्णपिं फुक्कं छु द्यः जुल ला? मखु ला, मनू जुवःपिं मखु ला? ए, विष्णु भगवान, नारायण, अपिं नं मनू जुवः मखु ला? पहिला, मखु ला, मनू जन्म जुल, मनू जन्म जुयाः लिपा इमिसं थःगु कर्म यात, लिपा लिसः जुल। अपिं वन, अय्‌जुयाः मनू जन्म मजुइकं तरे जुइ फइ मखु। मनू जन्म जुयाः अले तिनि निर्वाण वने दइ। मनू हे जन्म जुइमाः। मनू जन्म जुइ धुंकाः तिनि तरे जुयाः वनेगु। तर मनूया जन्म गय् आपाः मरु हानं गुलि दइ धाःबलय् अप्वः म्वाःसा 100 दँ म्वाइ, मला, 100 म्वाःसा 200 दँ, 102 दँ म्वाइ का, गुलि म्वाइ। अय्‌या झीसं आशिका बीनि, मला, गुलि धाःबलय् 102 दँ म्वायेमाः। आशीर्वाद काये म्ह्याय्‌पिन्त 200 दँ म्वायेमाः धाःगु खः ला, मखु ला? 102 दँ क्वसः जुइमाः धकाः, क्वसः हाकिं वसः नं धाइ, क्वसः जुयाच्वनी, मखु ला? 102 दँ म्वायेमाः। अय्‌जुयाः व शून्यता प्रज्ञापारमिता व यायेत धर्म धइगु बोधिसत्व, व सत्वनं भगवान बुद्धयात व चैत्य दय्काः उके पुण्य कमय् यानाः उके शून्यताया ज्ञानया बारे, प्रज्ञापारमिताया बारे थुइकाः व बोधिसत्व थाकाः जुयाः तरे जुयावंगु। अय्‌जुयाः व चैत्य स्यनाच्वंच्वन, व चैत्य ल्ह्वं, व चैत्ययात जीर्णोद्धार याः हुँ, थुके पुण्य अथे दइगु खः, पुण्यया बारे पुण्य दइ, यक्व हे पुण्य दइ। अले पुण्य यायेत व छु छु विधि विधान गथे खः धकाः, विधि विधान थथे खः धकाः व चैत्य पहिला न्यास लिकाये माल, मला, न्यास तयातःगु जुल ला, न्यास लिकाये माल, न्यास लिकाः पुजा पाजा यानाः दक्व बांलाक दय्के माल, अले न्यास हानं तयाः, न्यास तयाः, न्यास हलं लुयाः प्रतिष्ठा कर्म होमादि यानाः बांलाक प्रतिष्ठा यायेमाः, थथे यानाः यायेगु खः, थथे नियम दु धकाः भगवान बुद्धं यानाः कना बियागु खः। अन कना बियागु, अय्‌सा जिपिं वने, मोक्ष लाकेत, पुण्य लाकेया लागि, पुण्य ज्याय्। अय्‌जुयाः पुण्य लाकेया लागि सहभागिता, सहभागिता जुइ धुन तसकं हे तःधं खः। झीसं सुं नं मठ मन्दिर, चिबाद्यः, गनं नं देवी देवतापिं दय्काच्वन धाःसा अन चाहिँ पुण्य सञ्चयया लागि धाल धाःसा उके चाहिँ झीसं नियःपिंगु दक्षिणा जक झीसं बियाः सहभागिता जूसां नं उके पुण्य कमय् जुइ धकाः झीत चाहिँ नि धाइ खः। पुण्य कमय् याये लागि व नं जुइ खः। मला, आः झी थन चाहिँ नि सुनानं थन थ्व चाहिँ नि पुण्य कमय् यायेत धकाः थ्व चाहिँ नि नियःपिंगु तयाः मनूतय्‌सं चाहिँ नि थ्व सारा जगतयात न्यने ला खन, न्यने खंक व नं पुण्य सहभागिता खः। अथे गु झीसं धर्मकर्म यानाच्वंगु उके सहभागिता जुयाः इमित साधुकार बिउ नं, व नं पुण्य खः। इमित साधुकार बिउ। पुण्य बिल, गुलि गुलि बिल उलि उलि दइ वइ यक्व। पुण्य धइगु ध्यबा ब्यूसा ध्यबा घटे जुयावनी। पुण्य बिल कि त्याः बिल कि यक्व बढे, थप एक्स्ट्रा बढे जुयावनी। पुण्य चाहिँ नि त्याः बीगु अयो। झी मांबौपिनि नामं, परिवारजनया नामं, मला, झीसं चाहिँ नि मतिमति ज्याकाच्वनी, ज्याकाच्वनी। अले सुं मित्रपिं नाप सितं नं सहभागिता याःपिं सकसियां नं पुण्य इमित दयेमा, व पुण्यद्वारा इमित व तेज दयेमा, व तेज यानाः इमित भगवानपिसं छु नइ? मनूतय्‌सं ला आहार याइ, मला। जा नइ, के नइ, तरकारी नइ, न्ह्यागुं का पृथ्वी मण्डलय् गुलि नं ब्वया वइच्वंगु दु खः। झीसं नयेत लायक आहार का झीसं बक्सा मनूतय्‌सं नइ, द्यःपिसं ला नउ मखु, मला, प्यारा नकूसां मन, फलफुल नकूसां मन, भगवानयात नरक तरे यानाच्वनी, झी थः नयेगु नि व, नयेगु आहार नि। अय्‌जुयाः थः नयेगु आहार, मनूया नयेगु आहार जुयाः, मनूया आहार जुयाः, मनूतय्‌सं तरे यानाच्वनी। तर द्यःपिसं ला नइ मखु, द्यःयात धकाः झीसं आशिक यानाः अर्पण यानाच्वनी। हला। द्यःपिसं अय्‌जुयाः मत बी, मत बी, मत तेज नये छुं। तेज, व तेज चाहिँ भगवानपिसं कयाच्वनी। व तेज मतया व तेज, व तेज भगवानपिसं कयाच्वनी। व हे तेज आहार यानाच्वनी। सासः लानाच्वनी। तेज खनी ला झीसं? तेज वने, व तेज का, व तेज च्यातले जक खनी। च्याये धुंकाः वनीबलय् खनी मखु, व तेज आहार, व तेज पालपाल। पुण्य कमय् यायेत यायेगु खः धकाः गु खः धया बिज्याना। व इपिं फुक्कं जीर्णोद्धार यायेत वने धकाः धाः भिक्षुपिं सारा दक्वं लगे जुयाः ब्वाँय् वन। जीर्णोद्धार यायेत, जीर्णोद्धार यायेत तःधंगु खः। थनंलि श्री भगवानं आज्ञा दय्काव मालकु सामग्री ताःलाकाव छत्र ध्वज प्रताप चामल ब्वय्काव नाना वाद्य थानाव जथाविधि थें प्रतिष्ठा यानाव जीर्णोद्धार याये धुसेंलि श्री भगवानया थासं तुं वयाः बिन्ति यात वल। थ्व बेलस श्री भगवानं आज्ञा दय्कल, भो शिष्यगणपनि, आव छपनि उद्धार मजुइ धकं सन्देह मदत। छाय्नं धालसा थ्व संसारं जीर्णोद्धार यायेगु जा महा तःधं थ्व का। गथे धालसा नाना प्रकारया दान पुण्य याना यायेगु दु व थ्व दक्वस्यानं महा उत्तम जुयाः पुण्य लाये दइगु च्वनागु थथिंगु ज्या छपनिसेनं याना वये धुंकल धयानं न्यनानं व सकलसिनं बिन्ति यानाच्वन। सकसिनं बिन्ति याना यात, भो सर्वज्ञनाथ, छलपोलया दयानं तःधंगु पुण्यया पदार्थ याना वये धुन। जि उद्ध जीर्णोद्धार याःगु महात्म्य जिपनिसेनं मसियानि, थ्वया प्रशंसा जिपनिस्त आज्ञा दसि बिज्यायेमाल धकं बिन्ति याकगु न्यनाव श्री भगवान लोकहितया कारणसं थःगु तेज प्रकाश याना बिज्यात। थ्व बेलस रत्नध्वज धया तथागत विमानसं पलपलसान्त त्वय्थें तेज प्रकाश जुयावल। थ्व बेलस भिक्षुगणपनिसेनं बिन्ति यात, भो नाथ, थनिया दिनसं थुगु तेज गनं वल मसिया धकं बिन्ति याः खनाव शाक्यमुनि भगवानं आज्ञा दय्‌कल, भो शिष्य गणपति, थुगु तेज वःगुया रत्नध्वज राजाया विमानय् तेज थुका धकाः आज्ञा दय्‌कूगु न्यनाव शिष्य गणपति सकलेनं आश्चर्य चायाव धाल, भो पासापनि, विमान मात्रया तेज थथे च्वन, थ्व राजाया तेज गथे च्वनी खः धकं धकं भाखा न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्‌कल, भो शिष्य गणपति, थ्वम्ह राजा थथें थन थ्यंकः वये न धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव थ्व राजा स्वये धकं सकलस्यां मन हर्षमान यानाव च्वन बेलस धयाथें नं थ्वम्ह राजा थ्यंकः वयाव श्री भगवानया चरणकमलसं भ्वपुयाव एकछिन एकान्तसं छखे तापाक च्वनाव च्वन। थ्वम्ह रत्नध्वज राजा जुइ गथिनं धालसा 32ता लछिनं संयुक्त जुयाव च्वंम्ह, हनं सुवर्णयागु थें रूप जुयाव च्वंम्ह, श्री सूर्यया थेंयागु तेज प्रकाश जुयाव च्वंम्ह थथिंम्ह रत्नध्वज राजा खनाव भगवानं मुसु मुसु न्हिलाः आज्ञा दय्‌कल, भो रत्नध्वज, छ छाय् थन वया धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव राजानं बिन्ति यात, हे सर्वज्ञ, मेवता कारणसं छलपोलया थासय् वयागु मखु, धर्म कथा न्यने धकं जि वया, आज्ञा दसे तसे बिज्यायेमाल धकं बिन्ति याःगु न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्‌कल, भो राजा, नरराज, राजनीतिया खँ कने एकचित्त यानाव गथे धालसा श्लोकं यथैवं वृक्षफलेषु सम्पूज्य सरसेन यथौरजानं रक्तम् आधारभूता नृपतेष्व नित्यं भूपाल इष्टं कुरुते नैव तेन संज्ञे। भो राजन, गथे धालसा सिसाफलया कारणसं सिमा लहीये, थ्वतिया थ्व राजानं प्रजापालन यायेमाल। गथे धालसा सिमासं सःगु फल पके मजुइकन खाये मज्यू व थ्वते थें न्याय नीतिनं प्रजापालन यानाव च्वनेमाल। थ्वतेनं राजा जुयाव पाप याये मत्यव। गथे धालसा जथा राजा तथा प्रजा। राजानं गथे यात प्रजानं अथे याइ व थ्वतेया कारणसं राजानं धर्म यायेमाल। राजानं धर्म यातसा राज्य लक्ष्मीनं बास यात वइ। संसार धन बाहेकनं तःधं पदार्थ छुं नं मदु। धर्मनं यानाव धनं दय्‌के, स्वर्गवास लाये, लोकमान्य याके सकतां धर्मया प्रभावनं थुका। हे राजन, थ्वतेया कारणसं धर्म यायेमाल धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव राजानं बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया आज्ञा थें याये, जितः बेला बिसे बिज्यायेमाल धकं बिन्ति याःगु न्यनाव थ्वम्ह राजानं जुलसां विमानसं दनाव लिहां वन। थ्व बेलस सकल राजसभा लोकपनि सकलस्यां अतिनं आश्चर्य चायाव भगवानया ख्वाल स्वयाव बिन्ति यात, हे गुरु, हे नाथ, थ्वम्ह राजाया छु कारणसं थथिंगु पुण्य दत, थथिंगु तेज जुल। हनं थ्वम्ह राजा गथिंगु स्वस्वं स्वये मगाक, थथिंगु रूप जा सुयानं मखना, थथिंम्ह राजा स्वये नं मनानि, केवल कामदेव समान जुयाव च्वंम्ह थुका धकं बिन्ति याःगु न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्‌कल, भो शिष्य गणपनि, थ्वम्ह राजानं रत्नध्वज राजानं जुलसां मेवसं मखु, अनुजा नगरया स्वामी थुका। थुगु राज्य विस्तार गथे धालसा ध्रुवब्यावनितानं 16 योजन भूमिनं क्यनाव च्वन। हनं अत्यन्त मनोहर देश जुयाव च्वन। हनं नाना शास्त्रं पारंगत जुयाव च्वन। पण्डितपनिसेनं असंख्य बास यानाच्वंगु दु। हनं अष्ट ऐश्वर्यनं परिपूर्ण जुयाव च्वन। थ्वम्ह राजाया पूर्वजन्मयासं खँ कने वनाव पुण्य शरीर राज्य लक्ष्मीनं परिपूर्ण जुयाव च्वन। अब भगवान बुद्धं गु व कना बिज्यात खः मला। अथे व भिक्षुपिं वनाः चैत्य जीर्णोद्धार यानाः भगवानं गथे धाल अथे चैत्य जीर्णोद्धार यानाः चैत्य दय्‌काः बांलाक वनाः जब इपिं लिहां वल, अले भगवानं छिमिसं तःधंगु कार्य यानावल। छिमित पुण्य मलाइ धकाः छिमिसं शंका तयेम्वाः। छिमित पुण्य पक्का हे लाइ, तःधंगु पुण्य लाइ, पुण्य खानि लाइ छिमित धकाः अथे भगवानं। अले मेमेपिं सुनानं अथे यानावंपिं मेव नं छुं दु ला? इपिं नं सकलें हर्ष खुसी। छाय्‌धाःसा तःधंगु कार्य यानावल नि। मला भगवान बुद्धं धाःथें जीर्णोद्धार याये दत, इमिसं नं तसकं तःधंगु ज्या सफल यात धायेवं मला मनूतय् खुसी जुइ। जब ज्या सफल याइ, अले ज्या सफल यानाः व सफल जुल धायेवं आनन्द खुसी जुइगु। झी नं छुं नं ज्या यात, भ्वय् न्याकल या छुं नं याना, छुं नं ज्या कार्य यायेबलय् व सफल जुइक याना वये फत कि इपिं नं जीर्णोद्धार कार्य सफल यानाः इपिं खुसी जुयाः भगवान बुद्धथाय् न्यनाच्वन, भगवान बुद्धं नं कनाच्वन। आः स्व थ्व रत्नध्वज महाराज कना हयाच्वनाच्वन। स्व थन रत्न महाराज थामं वइन, स्व थन रत्नध्वज महाराज। अले व रत्न धायेवं व रत्नध्वज महाराज ला वल। हला। व अन गु भगवान बुद्धया खँ न्यन धकाः जक वल। अन पलपलस च्वय्‌सां जाज्वल्यमान छिना तेज वल। व तेज ओहो, वयो तेज वःगु। छुकिया तेज वःगु धाःले वयो विमानय् च्वन वःगु। व विमानय् तेज न्हापायापिं द्यःपिनि अथे विमानय् च्वन वइ, जुजुपिं नं अथे विमानय् च्वन वइ। व विमानय् तेज वःगु। विमानय् तेज थथे च्वं धाःसा नि, वयो तेज गय् च्वनी ले, व गय् च्वंम्ह मनू जुल धाःले, व ला न्ह्यःने थ्यंकाः धायेवं तुं अन थ्यंकाः वल, व ला 32ता लक्षणं परिपूर्ण जुयाच्वन। स्वस्वते एकदम तसकं हे बांलाः। अय्‌म्ह राजा जुया वयाः व भगवान बुद्धयात वन्दना यानाः दर्शन यानाः छखे तापाक च्वनाः, हे भगवान, जितः नं कनाबिज्याहुँ, धर्मया खँ जिं नं न्यने धकाः वया धकाः धाः। आः छन्त धर्मया खँ मखु, छन्त राजनीतिया खँ कने, छ राजनीतिया खँ न्यँ, राजनीतिया खँ कने। राजापिन्त मदय्‌कं मगाः धकाः धयाः राजापिनिगु खँ कन। जथा राजा तथा प्रजा। राजानं गथे गथे यात अथे अथे प्रजापिन्सं नं याइगु। राजापिन्सं नं व खः जुन च्वय्‌पिं राजाया मुख्यपिं धायेमाल, राजापिन्सं कर कायेगु धइगु हला। कर कायेगु तिसिना, यक्व तिसिना काये मज्यू ला। कर कायेगु नं गथे कर कायेगु धायेबलय् सिमा पियाः सिमा गुगु तम्मा जुइकाः अनं वइगु फल, व फल पाके मजुइकं थ्वइ मखु ला। वाउँसे च्वंबलय् काजे काजे थ्वइ मखु। व फल पाके जुइकाः का थ्वइ। मला ठिक्क जुइकाः नि, ठिक्क जुइकाः जक व फल झीसं थ्वया काइ धाःथें। अथे प्रजापिन्त लहिनाः प्रजापिन्त प्रतिपाल यानाः बांलाक खना तयाः इमिके नं माक्व माक्व जक कायेमाः धाःगु कर। अन यक्व कर काल धाःसा तिसिना कर काल कि कर पुलां पुले मफया, अथें फुक्क हे जनता फुक्क हे गय् जुइ, गरिब जुयाच्वनी मला। न्ह्याबलें कर जक पुले मफु, न्ह्याबलें न्ह्याथाय् नं न्ह्यागु नं कर। सुक्क कर पुले माल धायेवं तसकं थाकु का। कर हे जक पुलाः व जिन्दगी भर हे कर जक पुलाः च्वने माल। मेमेथाय् गन गन कर यक्व काइ थासय् देशय् देशय् सरकार सिक्क सिक्क धनी जुयाच्वनी, जनता त यक्व गरिब जुयाच्वनी। अले इमिसं चाहिँ नि कर यक्व पुलाच्वने माली। न्ह्यागु याःसां कर, न्ह्यागु याःसां कर। अथे यानाः यक्व कर नं काइच्वने मज्यू। अले तिसिना कर आः झीथाय् नं देशय् नं यक्व हे कर काइ। न्ह्यागु याःसां कर, छेँ दय्‌कूसां कर, छेँ थुंसां कर, छेँ न्हूसां कर, न्ह्यागुसां कर, जलय् नं कर। हला, न्ह्यागु छगू ज्या याःसां कर, चकले छगू न्याःसां कर, मला चकले, आः व चकले दय्‌कूम्हय्‌सियां कर पुले धुंकल, अले चकले न्याःम्हय्‌सियां कर पुले माल। मला, अले हानं म्यूम्हय्‌सियां नं कर पुले। कर हे कर का, दक्व हे कर, फुक्क हे। आः गुलि जक कर पुला। अय्‌जुयाः अथे यानाः यक्व तिसिना जक कयाः नं जी मखु। ठिक्क मात्रा जक यात धाःसा अय्‌जुयाः जी। अले राजां छु याये माल? धर्मकर्म याये माल। धर्मकर्म यानाः क्यने माल प्रजापिन्त। धर्मकर्म यानाः क्यंसा जक अले जनता प्रजापिन्सं नं धर्मकर्म याये। आः झीथाय् ला थन छु यानाः क्यनेगु? पहिला जुलुस मला, क्यनेगु या पहिला वनी मला। राजनीतिपिं मुख्य मुख्य प्रधानमन्त्री, प्रधानमन्त्रीं जुलुस यानाः क्यनेगु का स्व। झीथाय् ला जुलुस ला प्रधानमन्त्रीं यानाः क्यनेगु, मुख्यम्ह वनी मला। राजनीतिके जुलुस यानाः क्यनाः ल्वापुया कवासा। अले जनतापिं मला। जनतापिं पहिला कवासा झी नं, अमिसं स्यं स्यं थें याल का, जथा राजा तथा प्रजा, अमिसं गय् गय् यात अथे अथे प्रजापिं नं ल्वाइ। अले कलिकलह जुयाच्वनी। मला न्ह्यागु याःसां नं ल्वाये, वं मयिता जुइ। अय् जुइ अघि धर्मकर्म यानाः पहिला मुख्यपिन्सं यानाः क्यने माल, अनं लिपा मेम्हस्यां क्यने माल, अनं मेम्हस्यां क्यने माल। अले क्यं क्यं बिस्तारै वइ। थथे क्यने जथा राजा तथा प्रजा, थथे क्यना यायेमाः धकाः अले भगवानयात वन्दना यानाः भगवानया वचन शिरोधार्य यानाः व अनं ल्याहां वन। ल्याहां वंसेंलि अन च्वंपिं गुखः भिक्षुगणपिं सकसियां ओहो धात्थें रत्नध्वज महाराज उखे जक बांलाः ला, कामदेव समान, कामदेव धाःसा तसकं बांलाःम्ह, व थें बांलाःम्ह मेम्ह दइ हे मखु। अय् बांलाः, वइत स्वल धायेवं मनूतय्त अनेक मन्त्रमुग्ध याइ। अय् समानं बांलाःम्ह व राजा। वया अथे ऐश्वर्य गय् जुयाः दयाच्वंगु, धन सम्पत्ति, वयागु रूप जोबन अय् बांलानाच्वंगु कारण छु ले? व छुं दु ला धाःसा अले व कना हया। वया बारे व खँ कना हया। व अयोध्या नगरया राजा, रत्नध्वज राजा, सुनानं ख्याये मफुम्ह, व चक्रवर्ती राजा थें जुयाच्वंम्ह, चक्रवर्ती राजा जुयाः राजत्व धाय्‌काः मेपिन्सं नं राजां नं राजा धाय्‌काः महापराक्रमी जुयाः च्वनाच्वने दुगु खः। कारण छु ले धकाः धाःसा आः वया न्हापाया जन्मया खँ कना। थ्वतेया कारणसं दान धर्म याये माल। गथे धालसा थ्व राजानं जुलसां न्ह्यथु जन्मसं माझिया कुलसं जन्म कयाच्वन। थ्व माझिया थःगु वृत्ति गंगा पार यात वने धकं थथे च्वंच्वं ताकार महादुःख सियाव च्वन। थनंलि छन्हुया दिनसं थ्वम्ह माझि घातसं गंगा पार याकाव मदयाव मनसं अति आकुल व्याकुल जुयाव हा दैव, थनिया दिनसं गथिंनं कष्ट जुल। आवतले नं छम्ह नापं गंगा पार याकाव मरु। व मरु बिना गंगा पार याका मसे धालसा धेबा छग्वल मदु अथवा अन्न खुन्हु दतसानं भति नापं नयावच्वने, अन्न धयाव मदसानं फलमूल स्कन्दमूल छुं नं मदु। जि धालसा अतिनं पित्यात, आव गथे याये, आव गथिंनगु दुःख सियाच्वने माल धकं धयाव वया थ्वया मसियाव गंगा तीरसं वनाव न्याखुन्हु लानाव नयेका धकं भालपाव गंगा पार तीरसं ल्यूनं क्वहां वनाव थ्व बेलस छगुलि थानसं नदिया तीरसं सरोवर छगुलि दयाच्वन। थुगुलि तीर थानसं भिक्षु छम्हसेनं थःगु शिष्ययात चूडाकर्म यायेत प्रव्रज्या व्रत बियेत दय्का तया चैत्य छग्वलसं चाजवाल मचातय्सं म्हितेव हलसा दय्काव चैत्ययात अतस्वक फ्यानाव म्हिताव तःगु खनाव थ्वम्ह माझिया मनसं भालपाव, ओहो, जि नं थनिया दिनसं जि गन वने, खःचिनि थन विश्राम यायेका धकं भालपाव झासुकाल तयाव थ्व थासनं झाव दिनाव च्वन। थ्व बेलस थुगु चैत्य स्यनाव च्वन खनाव मनसं धाल, सु पापिष्ठनं थुगु चैत्य स्यंकाव तल खः धकं हालाव बुनुं नं दनाव गन गन चैत्यया अप्वात चिचा थना तल, अन नं वनाव कया हयाव ग्वल मुनाव तयाबिल। थ्व बेलस थ्वम्ह माझिनया मनसं भालपाव, आव जि गन वने, घातसं वने धालसानं खेवा मदु, सेवा याकाव तब्वल मदु, छेँसं वने धालसानं नयेयात नसा मदु। आव थनि दिनसं जि जजा गनं वने मखुत, थ्वया परमेश्वरया सेवा यानाव च्वनेका धकं भालपाव गनं नं गन चैत्यया गर्भसं अप्वा ल्वहंत मदत, अन नं मालमालगु सकतां तयार यानाव न्हापा गथे च्वन अथे नं सकतां पूर्ण यानाव थ्वया माझिया थःगु छेँ लिहां वनाव थ्व बेलस थःगु च्वनागु घातसं थ्यंकाव अतिनं पित्याकाव वया थ्वया मसियाव मनसं भालपाव, हा दैव, थनिया दिनसं जि नं गन वना कयाव आहार याये, त्याल धालसा सुनानं बी व फ्वने धालसा गन वनाव फ्वने, देश जुलसानं आव वने, गथे धाये, गथे याये, अनेक प्रकारनं नयाव आव जि गथे याये धकं भालपाव महापरिश्रम जुयाव झासुकाल जक तयाच्वन। थ्व बेलस चैत्य जीर्ण उद्धार यानाव वयागु पुण्यनं स्वसलम्ह महाजनपनि बानियात वने धकं असंख्य लास ज्वना वयाव हतासनं गंगा पार यातका धकं थुगुलि थानसं थ्यंकल वल। थ्व बेलस माझियानं खनाव मनसं भालपाव, ओहो आश्चर्य, थनिया दिनसं थुलि मछि लस्कर थाय्‌नं वल खँ, जि धालसा नये मखनाव परिश्रम जुयाव च्वनाम्ह राजपुरुषपनिसं जुलसा जितः गनं नं केवां सेवा याका बी वला, आव जि गथे याये माल धकं भालपाव च्वन बेलस महाजनपनिनं थ्यंकल वयाव धाल, भो माझि, जिपनि जुलं बनजाल वने धकं असंख्य लास ज्वना वया भिनक समुद्र पास यानाव थ्व व धकं धाःगु न्यनाव माझिनं धाल, भो बनिया भाजुपनि, तस्करपनिसं साथ खलक गुलि दु उलिया ल्याख स्वयाव जितः सेवाया दाम ब्यु धकं छाय्‌नं धालसा सन्ध्याकाल जुसेनं विशेषनं जि याकःचा जुया निमित्तं महाकष्ट जुइ धकं विशेषनं थनिया आवलं झाये मते। थेया रात्रिसं थन दिनसं दिसने कन्हय्‌सं न्हापां प्रातः जुइतनं पार यातकाव बी धकं धाःगु न्यनाव बनिजालपनिसेनं बिन्ति यात, भो माझि, छं आमथे धाये मते, जिपनि जुलं असंख्य धन ज्वना वयापिं थन बास यातसा गथें तुं जुइ फु, परन्तु छं यःगु वस्तुक छन्त काव जिमित गंगा पार यातकाव छु धकं ग्वम्हसेनं दाम बिल, ग्वम्हसेनं अन्न बिल, ग्वम्हसेनं वस्त्र बिल, ग्वम्हसेनं थ्व माझिया मनसं हर्षमान यानाव महाजनपनिसें सकलस्यानं गंगा पार यातकाव छ्वत। व रत्नध्वज महाराजया न्हापाया जन्मय् खँ याना। घासिया धाय्‌का जन्म जुयाच्वन। व न्हापाया जन्मय् माझि धाय्‌का जन्म जुयाच्वन। माझि धाय्‌का जन्म जुयाः अले वं मनूत वःपिन्त नावलय् दुंगाय् तल, अले पार यात, गंगा पार यात तल, उके सेवा याःगु बापत उइत धन सम्पत्ति बिल, गुलि नं बीमाःगु नियमं बिल, नयेगु त्वनेगु यात। अय्‌नं तुं तुं न्ह्याबलें वया गंगा पार यात, माझितय् ज्या ला अय्‌नं हल। दुंगाय् तल, मनू पार याकल, उके धिबा बाखय् वःगु धिबा काल, अय्‌नं नयाः वया जीवन अनाथ जुल। छन्हु थय्‌गु दिं वल वया, सुनां हे गंगा पार याकाः मरु ला। गंगा पार याकाः सुं हे मरया, नये मखन वल ला। माझितय्‌त समस्या जुइ नि। झी आः पोखराया मनूतय्‌त अखुन्हु छु जुयाच्वन का, दुंगाय् ला मनूत चाःहिलेगु मखु ला, अय्‌नं चाःहिले जुयाच्वन थाय्, आः अन लकडाउन जुयाः ला का, मनूत सुनां छम्हस्यां अन चाहिँ नि दुंगा गः मवः। पोखराय् अन फेवातालय् दुंगा गः मवया, दुंगा दक्व अथें अथें अन च्वंपिं ला आः महिनौं महिना लकडाउन जूसेंलि आः मखु ला, सुं टुरिस्ट छम्ह मरु, नेपालीत सुं वं मरु, नये मखन, इमित अन गयो समस्या जुल ला। अथे समस्या जुल। आः झीसं खंगु का, डाइरेक्ट झीसं खंगु, थ्व बाखनय् ला झीसं बाखनय् न्यनागु जुइ नि। धात्थें नं जुया वल नि, मखु ला, धात्थें मिखां हे खंगु जुल नि। अय् जुयाः अथे समस्या जुया वया मनूतय्‌त। व माझिया नं अथे गु यानाच्वंगु, व माझिया नये मखना वल, साह्रै नये पित्याना वल। आः सुं नं हे सेवा याका मरुसा आः जि गय् यानाः आहार चुल्यागु, आः जि छु याःसा जि, आः जि गु याःसा जि। थथे थन च्वनाच्वना नं मजिल, नये पित्याना वल, नये पित्याःगु सुरुइ सुंक कुरुकुरु ज्या याना च्वंसा, मखु ला, ल्वःमनी, नये पित्याः नं ल्वःमनी, आः ज्या याना च्वंसा धकाः ज्या नं मरु, छुं नं मरु, अथे सुंक च्वनेमाल। आः दुने च्वंम्ह द्यः नं जा नये धकाः ला होम याना च्वं रे, मखु ला। दुने ला मि च्याना वल, वाना वाना मि च्याना वल। प्वाथय् दुने मि च्याइ नि। अले व प्वाथय् दुने च्यानाच्वंगु मि ला क्वफाये माल। प्वाः त क्वफाये, छु क्वफाये? अय्, अय्, अय्। केरा क्वफाये हल, मरि क्वफाये हल, फलफुल क्वफाये हल, प्वाः त होमय् स्वाहा, न्ह्यागु दुहां वंसां स्वाहा। गुरुपिसं वनी, मखु ला, होम याइ नि। होम याइले चाइले, अन मेपिसं नं होम याइ नि। दक्वं स्वाहा, अन जाकि नं स्वाहा, बजि नं स्वाहा, कनि नं स्वाहा, मुस्या नं स्वाहा, दक्वं स्वाहा, अन होम आः यानाः नइच्वनी, मखु ला। होम याः धाः। होम यानाः आः यानाः नइच्वनी। उके च्वनी, दक्वं स्वाहा, ख्वाः ख्वाः होमय् तइ मि च्यानाच्वनी, दक्वं नयंकी, ख्वाः ख्वाः नयंकी। अले होमय् ततं, ततं, ततं छु छु दइ? मखु ला, स्वीनिता ब्यू, स्वीनिता, स्वीनिता दक्व तयाः नं स्वाहा, दक्वं ख्वाः ख्वाः स्वीनिता तयंकी। अले ततं, ततं, ननं, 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 व फुक्कं नं सर्वसम्पत्ति हे स्वाहा, दक्व हे स्वाहा। लास्टय् जुल कि झी छु जुइ सिल ला? लास्टय् जुल कि थः हे स्वाहा। अय्‌नं स्वाहा जुयाः झी नं अग्नि देवता नं आः यानाच्वंथाय् व अग्नि देवताया मि होमय् झीत नं लास्टय् सिल कि यंका यंका ख्वाः स्वाहा यानाः वं आः यानाच्वन ख्वाः झी छम्ह ह्वानाच्वन स्वाहा। थथे यायेमाः। थथे याइ का। गुरुपिसं व मृत्यु संस्कार धकाः यायेबलय् झी चाहिँ गुरुपिसं याइ का। याइबलय् होम याइ, फ्यतुकी, गय् याइ, दक्व पुजा याइ, मनूत म्वाः, सीम्हसित म्वाकी, मखु ला? सीम्ह मनूयात म्वाःम्ह याइ का। वयात मन्त्रं सल्लाह, मन्त्र न्यंकी, नकी, त्वंकी, थथे याःगु खन ला? खनी मखुनि, मखु ला? गुरुपिं याः, अखुन्हु द्यः मय्‌जु थन द्यः माया यात, मखु ला? उल्कान्ते धइ, उल्कान्ते। दक्व याना, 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 अले दकले म्वाःम्ह थें फ्यतुका यंकी, अले फ्यतुका जात्रा याना, स्वइगु मस्वया। जात्रा याना यंकी, मखु ला, खतय् तयाः जात्रा याइ, जात्रा याना यंकी, अले अन नं तइ, खतय् तयाः नं तयाः, होम याना याना मनू हे दुइ, स्वाहा। झी फुक्कं अथे नं स्वाहा जुइपिं मखु ला। अय्‌जुयाः अन दुने झीगु प्वाथय् दुने नं अथे स्वाहा यात। व नं कनि, मुस्या, छ्वः, वा, न्ह्यागु हःसां स्वाहा, न्ह्यागु दुहां वंले मखु ला, स्वाहा। अय्‌जुयाः व नये पित्यानाच्वनीगु कारण व स्वाहा जुयाः न्ह्यागु तयेले ह्वाना ह्वाना च्यानाच्वनी। अले उकिं यानाः छु जुइ? म्वाःमदु ज्या नं याने, मखु ज्या नं याने, मखु ला, प्वाथं मखु ला, नये धकाः धाःगुलिं मखु याः, मखु ला, मखु ज्या, म्वाःमदु ज्या, 2 नम्बर धन्दा व नं याये, आखिरय् न्ह्यागु क्वसा ला मगाः नि, पहाड पर्वतय् थें क्वाः वंसां नं क्वाः वनाच्वनी, क्वाः वनाच्वनी। वा स्वाहा जुइ। अले व हे प्वाथं 3 दिन तक पापी पेट का स्वाहा धाइ, मखु ला, इमि चाहिँ नि थ्व प्वाः हयो। झीसं चाहिँ स्वये फुसा कलशयात प्वाःया समान जुल। विचित्रगु चिज कि अन दक्वं दुहां वनाः न्ह्यागुं याइ का वं। वं वासः नं याइ, रोग नं हइ, दक्वं याइ। भिंगु प्वाथं नयेपित्या धकाः अथे नं धाये। नयेहि धकाः साले। नयेहि, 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 नयेहि। वइत सह यानाच्वनेमाःगु का। व्रत च्वनेबलय् गय् सह याये थाकु नि। नयेहि, नयेहि धकाः, हि धकाः। पहिला ला खस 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 वयाः नये दइ। ए, नयेहि धकाः वं पिरय् याना हे। व माझियात साप पिरय् याःबलय् व नं च्वने मफुत। आः जि छु याये, गु याये धकाः व माझि वन। सुरु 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 वनाः गंगाया तीरय्, माइतय् ज्या नं खः, गंगाया तीरय् सुरु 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 वन, उखें थुखें वन। आः मखु ला, तीरं तीरं न्या लानाः नयेमाली का, छु आः गय् नयेपित्याः जुइ या। न्या लानाः नयेमाली, न्या दुसा न्या हे कयाः नये। आः व म्वाक म्वाक नइ, न्या माकं नःगु खः नि, न्या हे माक माक नइ मन्त। न्या हे नये धकाः वया उखें थुखें वन। अय्‌क अन च्वनाः भचा आराम यानाः अय्‌क दिसें ला अन चिबाद्यः छगः दय्‌कातःगु, चिबाद्यः नं व साधुबा मस्तय्‌सं स्यंकातःगु, व चिबाद्यः चूडाकर्म यायेत धाःगु, भिक्षुं नं चूडाकर्म यायेत धाःगु, हानं मेम्ह भिक्षु दय्‌केत। गुरुजुपिन्सं चूडाकर्म धाःगु भिक्षु यायेत, भिक्षुचर्या याकेत अय् चिबाद्यःया न्ह्यःने तयाः भिक्षु याकेमाः। चूडाकर्म याकेत। सँ ध्यनाः आंसा ध्यने, मखु ला, आंसा स्वाट आंसा ध्यनाः वनी, पुरा पाचिसे संग संसुने। तर अय् चूडाकर्म याके लागि चिबाद्यःया न्ह्यःने तयाः चूडाकर्म याः भिक्षुं नं थः शिष्ययात चूडाकर्म याके लागि यानाः दय्‌का तयातःगु, चैत्य स्थापना यानाः तयातःगु, बांलाक दय्‌का तयातःगु, व चैत्य स्यंकाः तयातःगु खनाः, ए, सुनां याःगु, सु पापी मस्तय्‌सं याःगु धकाः धयाः वं आः थन सुंक च्वनेगु सट्टा थ्व दय्‌के माली धकाः व चैत्य दय्‌कूगु वं। वं चैत्य जीर्णोद्धार यानाच्वं। आः वनाः नं गन वनी, नयेगु त्वनेगु मरु, सेवा याकः वः मरु, थ्व हे चैत्य सेवा यानाः थन हे भगवानयात, थ्व हे भगवानया सेवा यानाच्वने माली धकाः गन गन तयातःगु खः, अप्पाः, ल्वहं, माःमाःगु थाय् थासय् वं तयाः व चैत्ययात न्हापा थें च्वंकं तुं वं जीर्णोद्धार, थःथम्हं तुं नुगलं वं जीर्णोद्धार याःगु। हला, व जीर्णोद्धार यानाः बांलाक यानाः सेवा यानाः वं अन च्वनाः मनं पुजा यानाच्वंगु भगवान परमेश्वर धकाः धयाः वं अथे पुजा यानाच्वंगु। व पुजा यानाच्वंगु वइत पुण्य प्राप्त जुयाच्वंगु वं मस्यू। उकिया पुण्य याःगु फल तुरुन्त हे उकिया पिहां वइ धाःगु। झीसं दान यायेबलय् नं खुले यानाः दान यायेमाः। छर्का दान या, निर्का दान या, न्ह्याक्व हे दान या, तर छु यानाः खुले यायेमाल? ठ्याक्क केपुनाः खुले याये, दान यायेमाल। ठ्याक्क केपुनाः। ल्याहां वइ नि, दान याःगु धइगु ला व तुरुन्त हे रिटर्न जुइगु। हला, रिटर्न जुइबलय् दान यायेबलय् व ल्याहां वइबलय् झीसं टक्क ज्वनाः कायेमाली। अय्‌जुयाः खुले यानाः दान यायेमाः, ल्हाः खुले यानाः। ल्हाः खुले यानाः मन चकंकाः, शुद्ध मन यानाः न्ह्याक्व हे दान या, तर ल्हाः चंकाः, मन चकंकाः। शुद्ध मन, एकचित्त यानाः का खुसी साथं दान यात। अले दान यायेबलय् व ला रिटर्न जुइ का। दान याःगु पश्चात उकिया पुण्य फल, उकिया रिटर्न च्वात जुइसां ठ्याक्क फयाः काये फइ। अय्‌जुयाः चकंकाः दान, कय्‌कुंकाः दान यानाः ठ्याक्क यानाः दान रिटर्न जुइ, व ला स्वात रिटर्न जुइबलय् च्यापा ज्वने फइ मखु, कय्‌कुनाच्वंगु ल्हातं ज्वने फइ ला? फयाः काये फइ ला? हँ, चकंकाः दान। अय्‌जुयाः अय्‌नं पुण्य यानाः कायेमाः, दान यानाः अथे यानाः बीमाः। व खुसी साथं एकचित्त यानाः वं अथे यानाः व दान यानाच्वन, मखु ला? वं पुण्य यानाच्वन। वं मस्यू, हला? व अथे याः सिधय्‌काः, दक्वं सिधय्‌काः आः जि थःगु थासय् वने धकाः व दुंगा तयातःथाय् व अन वं। व ला आः नयेगु मरु, त्वने मरु, वया मनय् अय् जुयाच्वंच्वन, तर वइत रिटर्न जुया वइ धयाः वं मस्यू, हला? व ला सुंक अथे यानाच्वंच्वन। अन ला स्वस्वःम्ह ला, स्वस्वःम्ह मनू यक्व धन सम्पत्ति ज्वनाः, वनेजा व्यापार यानाः, लाभ यानाः ल्याहां वयाः वने धकाः वल। वनेजा व्यापार यानाः धन सम्पत्ति यक्व हे ज्वनाः ल्याहां वल। अमिसं थ्व नदी पार यानाबिल। थ्व नदी जिमित पार याकाबिल धकाः धाः। साँझ इलय् जुइ मखु हला। साँझ इलय् जितः पार याकाबिल मखु। थ्व साँझ इलय् छपिं छाय् थन उलिमछि ग्वःम्ह दु धाल, स्वस्वःम्ह दु, जिमित पार याकाबिल। आः स्वस्वःम्ह मनू जि याकःचा, जिं पार याकेत जितः थाकुइ। कन्हय् सुथय् धाःसा नि, तुरुन्त कन्हय् पार याके मखु, जिमि थथे धन सम्पत्ति जुयाः जिमि कन्हय् गथे नं जुइ, थौं हे पार याके, बरु छन्त छु छु माल व वये छं का। छन्त छु माल, गु माल का का छं। धाःबलय् ला उत का, आः छु बिल जुयाः, गुम्हस्यां ध्यबा बिल, गुम्हस्यां अन्न बिल, गुम्हस्यां वस्तु बिल, गुम्हस्यां अन्न, वस्त्र बिल, अमिसं छु छु बी फुगु इमिसं नं बिल। व ला थय् वं जिन्दगी भरय् मखंगु। 300 जवानं वयात गाक्क बिसेंलि ला, गुलि जक बिल जुइ मला। व ब्यूगु खनाः व लय्‌लय्‌तायाः वं गंगा पार याकल। फुक्कसितं गंगा पार याकाः भिनक बांलाक गंगा, माःगु मखु ला पार याये गंगा, झीसं बांलाक चले याःसा ला गंगा पार याये, इमिसं तसकं पार याये माःगु त। माझी धइपिं मौली मसःपिं छम्ह दइ। अमिसं माझी गंगा पार याकल, सकसितं पार याकाः, अले उइके धन सम्पत्ति यक्व दत धाः। नयेगु, त्वनेगु, तीगु, पुनेगु सारा दत का उइके हला। थ्वम्ह माझीया मनसं अति आश्चर्य चायाः धाल, हे भगवान, थनिया दिनसं छुया कारणसं महा लाभ जुल खँ। थथिंया हेतु जा जि अय्‌लाजु बबाजु पनिसेनं सी मखुनि। धन्य धन्य जिगु भाग्य, आः तिनि जिं सुख धयागु सिल्का धकं धयाव परम आनन्दनं च्वनाच्वना जुल। थ्व बेलस दैवया संजोगनं छन्हुया दिनसं थ्वम्ह माझी मृत्यु जुयाः वंसेंलि वैशाली नगरया राजा रत्नध्वज धकं नाम प्रख्यात धाय्‌काव जन्म जुल वन। भो शिष्यकपनि, थ्वम्ह राजा पूर्वजन्मसं माझी धकं धाय्‌काव च्वन बेलस थःम्हं नं नये मखंसां परमेश्वरया सेवा यानाव जीवन उद्धार याना वयागु धर्मनं थुका थुगु जन्मसं अयोध्या नगरया स्वामी धाय्‌काव महासुख भोग यानाच्वने दत धकं श्री शाक्यमुनि भगवानं आज्ञा दय्‌कल। थ्व बेलस शिष्यगणपनि सकलसेनं प्रतीत जुयाव बिन्ति यात, हे गुरु, जीर्णोद्धार यायेगु धयागु महा तःधं खः धकं चित्तबोध जुयाव पुनर्वार बिन्ति यात, हे गुरु, हे नाथ, हे सर्वज्ञ, थ्व जन्म थ्वम्ह राजाया थथिंगु ऐश्वर्य गथे लात हनं मखु, वया मांबौपनिसेनं निसेनं ऐश्वर्य दुगु खः ला, च्वंगु खः ला हनं मखु, थःम्हं कमय् यानाः ल्वानाव राज्य जिते यानाव त्याकाव दय्‌कातःगु धन ला थुलिमछि ऐश्वर्य सुनानं बिल हनं संसारसं थुलिमछि ऐश्वर्य सुनानं बिल हनं संसारसं थुलिमछि राजापनि मध्येनं दयाच्वन। थ्वम्ह राजापनि सकलसेनं थः बसासं तयाव चक्रवर्ती जुयाव च्वने दुम्ह च्वने दत धकं बिन्ति याकु च्वनाव न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्‌कल, हे शिष्यगणपनि, थुगु विस्तार गथे धालसा छगुलि समयसं थ्व राजाया सभा जुयाच्वन। सकलें मुनाव च्वन बेलस दुशील धायाम्ह भिक्षु छम्ह वयाव राजाया जसकीर्ति न्यनाव राजाया सभासं दुहां वनाव राजायात आशीर्वाद बियाव च्वन। भो भिक्षु, थ्व भिक्षुनं जुइ गथिनं धालसा तुति छपा खुल कुष्ठरोगी जुयाच्वंम्ह, सकल लोकनं निन्दा याये बहल जुयाच्वंम्ह। थ्व बेलस राजानं अतिनं करुणा चायाव धाल, भो शिष्य, छ छाय् थन वया? छं अम्ति तुति गथे खुल जुल धकं धाःगु न्यनाव थ्वम्ह भिक्षुकनं बिन्ति यात, भो महाराज, जि जुलं अनेक जस छलपोल जा प्रताप जस प्रताप न्यनाव जिं थन वया। भो महाराज, छुया हे पूर्वजन्मया विपाक कुष्ठ शरीरं जुयाव तुति खुल जुइकाव च्वनेमाल धकं धाःगु न्यनाव राजानं आज्ञा दय्‌कल, भो शिष्यपनि, भो भिक्षु, छं थ्व प्रव्रज्या सम्बरधार याना च्वन धाःगु मखु ला? अथिनं गथे छं थथे जुल? हनं छ धालसा भिक्षुक धाल, छंके धालसा भिक्षा पात्र मदु, दण्ड कथि मदु, तिखिर का मदु, गन वन गथे खः धकं धाःगु न्यनाव भिक्षुकनं धाल, भो महाराज, जि जुलं दण्ड पात्र मदुनि। थुकिया कारणं जिं छलपोलया थासय् वया, जि उपरसं दया कृपा तयाव बिज्यायेमाल धकं धाःगु न्यनाव राजानं धाल, भो दुशील, अम्ति शील स्वभाव याना जुइ मते, चञ्चल स्वभाव याना जुव, छन्त दण्ड पात्र जिं बिये धकं धायाव थ्वम्ह राजानं जुलसां थ्वम्ह भिक्षुकयात दण्ड पात्र दान बिल। हनं अन्न पान वस्तुक आदिनं बिल। थ्व बेलस राजा बिवःगु अन्न पान वस्तुक मात्र नया मात्रं थ्वम्ह भिक्षुकया तुति निपां उत्ति ग्याना वल। कुष्ठरोग जक त्वःतूगु मत्वःतू। थ्व बेलस थ्वम्ह भिक्षुनं जुलसां थःगु तुति निपां चुइ जियःगु खनाव मनसं अति असमान यानाव थ्वम्ह राजायात आशीर्वाद बियाव धाल, लिहां वन। थनंलि थुगु राजा सभासं च्वन लोकपनि सकलें आश्चर्य चायाव राजाया ख्वाल स्वयाव बिन्ति यात, भो महाराज, जिपनि अति आश्चर्य चाया जुल नं। छलपोलया शरीर जा पुण्य शरीर खः, छाय्‌नं धालसा छलपोलया दर्शन याना मात्रनं थ्वम्ह भिक्षुकया तुति निपां चुइ जियावल। धन्य धन्य छलपोल धकं धाःगु न्यनाव राजाया मनसं भालपु, अहो आश्चर्य, थ्वम्ह भिक्षुक जितः छलय् मात्र याना वतुला थें नं हनं मखु, थः स्वभावय् थथे ला धकं थमनं सन्देह यानाव च्वन। ल थनया खँ व रत्नध्वज राजाया बारे कनाच्वना। रत्नध्वज राजा धन सम्पत्ति जक दुम्ह मखु, ऐश्वर्य अथे दुम्ह जक मखु, सारा राजा राजापिन्सं नं मानय् याका च्वनाच्वंम्ह चक्रवर्ती राजा धाय्का च्वनाच्वंगु दुम्ह। हानं गुलि जक बांलाःम्ह, धर्मकर्म नं यक्व हे याइम्ह। अय्‌म्ह कारण छु ले धकाः धया, आः सिल मखु ला छिमिसं धकाः उइत भिक्षुपिन्त कना। व चैत्य जीर्णोद्धार यानागु पुण्य गुलि उइत पुण्य लात। थौं रत्नध्वज राजा धाय्‌का अयोध्या नगरया राजा स्वामी धाय्‌का जु धाय्‌का जन्म जुइक व गयो पुण्य लाः। व पुण्यया फल तुरन्तय् फल नं पाया जुल। अझ हानं लिपाया जन्मय् नं व जु धाय्‌का जन्म जुल। पुण्यया फल गयो। मला। थ्व जन्मय् आः झीसं याःगु, थ्व जन्मय् पुण्य याःगु, थ्व जन्मय् धर्मकर्म याःगु, थ्व परयात उपकार याःगु, थ्व याःगु पुण्यया फल आःया आः नं दइगु, तुरन्तय् दइगु। हानं लिपाया जन्मय् वनाः लिपाया जन्मय् नं दइगु। उकिया फल पाया जुइ। हानं डबल, पुण्यया फल डबल। आः नं पाया जुयाच्वनीगु, लिपाया जन्मय् नं हानं पाया जुइ। अझ लिपाया जन्मय् छु जुइ? डबल जुयाः। मला। पुण्यया फल धयो। म्वाःमदुगु ज्या यायेत छु जुइ? म्वाःमदुगु ज्या यायेत, मला, मला। म्वाःमदुगु ज्या याःम्ह छय् मखु ला, ज्वने यंकाः झ्यालखानाय् तइगु, कुना तइगु। मला, लिपाया जन्मय् नं नर्क भोग यंकाः, हानं यमराजं कौं छन्त नर्कय्, छु नर्क ला, छु छु नर्क, छु नर्क, मला धाये। अय् नर्कय् यंकाः ग्वसाः यंकी। पाप याःसां नं अथे, मला, नर्कय् भोग यंकी, थुगु जन्मय् नं कुनाः झ्यालखानाय् तइगु, इज्जत नं खतम, दक्वं खतम, यंकाः यंकाः झ्यालखानाय् कुना तयाः नं हानं लिपाया जन्मय् नं नर्क भोग याके। अय्‌जुयाः झीसं कर्म यायेबलय् भिंगु कर्म याये माल धकाः धया। व हे कर्म याःगु कर्मयात झीसं ज्वनाः व हे कर्मयात झीसं लिपा भोग यायेत वनीगु। वया बारे कनाच्वनाच्वन। व रत्नध्वज महाराजा सभा जुयाच्वनाच्वन। रत्नध्वज महाराजा सभा जुयाच्वनाच्वन। आः धर्मकर्म यक्व हे यानाच्वन। वया फल उइत लगे जुयाच्वन। व अथे पुण्य यानाच्वंगु वया फल उइत छाय् पाया जुयाच्वन। धन सम्पत्ति ऐश्वर्य सारा चक्रवर्ती महाराज धकाः मानय् यानाच्वनाच्वन। अय्‌गु समयय् सभा जुयाच्वंगु समयय् अन भिक्षु छम्ह वल। तर भिक्षु नं गय्‌म्ह कुष्ठ रोग दुम्ह, तुति निपाः, थपा खुम्ह, लंगडा लंगडा कयाः भिक्षु वल। लंगडा लंगडा कयाः वयाः, हे महाराज, द छुं नं अन्नपान वस्त्र ब्यु। आः छु ब्यु वइत? मला। का, छन्त नयेगु त्वनेगु जिं वस्त्र बी का। छुं मरु ला, दण्ड कहे, अय्, दण्ड सिसला कू धाइ का, हला? सिसला कू व भिक्षाटन याःगु पिण्ड पात्र, गुल्पा, हला? अय् गुल्पा जुन दौ धाइ, भिक्षुपिनि अय् दइ। गुल्पा ला खालि मजिया मखु, गुल्पा मन्त का मइ, हला? गुल्पाया खिं हे व गुल्पा खः। खिर का, खिर पा, खिर तया। अले अय् गुल्पातय् तयाः भिक्षु चर्या याःपिन्सं नइ, गुल्पातय् तयाः नइ। व भगवान बुद्धया याःगु भिक्षाटन याःगु पात्र। मेपिन्सं नइ मखु। अय् गुल्पा दान याःगु धाःसा तसकं तःधं। यक्व हे तःधं, यक्व हे पुण्य खनी जुइ। अय्‌जुयाः भगवानपिन्त झीसं गुल्पा दान यायेमाः धकाः, गुल्पा दान यानाः, अय्‌नं गुल्पा दान यायेमाः धकाः सारा व्रत च्वंपिन्त गुल्पा दान यानाः न्हापा न्हापा गुल्पा दान याः वल। छगः छगः गुल्पा जिं दान याये धकाः व्रत च्वंपिं नाप द्यःपिं दक्वसिनं छानाः नं छगः छगः थन गुल्पा दान याः वल, गुल्पा दान याः वल मनूतय्‌सं। गुल्पा यक्व यक्व दु। व गुल्पाया बलिराजा धकाः जि बलिराजा, बलिराजा विषय कयाः तइतौलि उके व गुल्पाया पुण्य याःगु पुण्य उइत राजायात पुण्य लाःगु खँ वइच्वनागु दु। अले व भिक्षुं व पात्र व कथि दण्ड भिक्षु पात्र दान काल। अले व नल, नये वल, उइत सुल अमृत जुयाः दुने दुहां वन, तुति निपां उति ग्यना वल। तुति निपां उति ग्यना वयाः वया ला आनन्द जुल रा, उइत वासः लगे जुल रा। कुष्ठरोग जक मतुनि, तर तुति निपां उति ग्यना वल रा। पुण्य शरीर जुल धायेवं, पुण्य शरीर जूपिन्सं थिल धायेवं, छु जुइ? आशीर्वाद बिल धायेवं, धर्मकर्म यानाच्वंपिं पुण्य शरीर जूपिन्सं थिल धायेवं रोग रिग लना वनी। आफै आफै लना वनी। इमिसं थी व, भगवानया आशीर्वाद काः जुयाच्वनेमाःगु कारण भगवानपिं पुण्य शरीर नि, पुण्य शरीर धकाः ब्वनेमाः। पुण्य शरीर जुयाच्वंपिं भगवानपिन्त झीसं भागि याइ, प्रार्थना याइ, दण्डवत याइ, अले झी सुरु नि, अयो रोग मदयावनी। पुण्य शरीर जूपिनिपाखें झीत रोग मदयावनी। वया अथे जुयावंच्वन। अले अन च्वंपिं सभागणपिं सकसियां सन्देह जुल, थ्व छु जू, गय् जू खः धकाः जुजुया नं मतिइ वनाच्वन। थ्व भिक्षुं स्वभाव हे थथे वल हला, थ्व भिक्षुया स्वभाव हे थथे वल, थ्व छु जू खः, गय् खः धकाः जुजुया नं अय् मतिइ वनाच्वन। सभालय् च्वंपिं सकसियां आश्चर्य चायाच्वन, थ्व छाय् गथे जू धकाः नं स्वयाच्वन। थन हाकनं भगवानया सभासं काश्यप भिक्षुपनितं न्यनाव, हे गुरु, थ्व भिक्षुकया कारणसं थथे जुल। हनं राजाया दर्शन याना मात्रं थ्वया तुति निपानं उतिग्यनावल। हनं थ्व भिक्षुं छु यानाः पापं थथिंगु शरीर जुल, थ्वया विस्तार जिमित आज्ञा दसि बिज्यायेमाल धकं बिन्ति यात। बिन्ति याकःगु न्यनाव श्री भगवान आज्ञा दल, हे काश्यप भिक्षु, थ्वया विस्तार गथे धालसा, छगुलि ग्रामसं काष्ठहारी छम्ह दसि च्वन। थ्वम्ह काष्ठहारी गथिंम्ह धालसा अति अहंकारी निर्बुद्धि। थ्वया मांम्ह छम्ह दसि च्वन। थ्व मांम्हया उपरसं अति नं द्वह यानाव नयेत्वनेगुलिसं स्यानाव थःम्हं जक नयाव च्वन। थ्व बेलस मांम्हयात अति पित्याकःगुलिं सह याये मफयाव नये त्वामिक ज्वनाव तुतिनं प्यंकाव सासि यात। थ्व बेलस मांम्हया अति वेदना जुयाव धाल, हे पुता, छं जितः बिना कारणसं छाय् थथिंगु कष्ट बिया? जिं छु अपराध याना दु व धकं नाना मातं विलाप याना क्वल। थ्व बेलस थ्वम्ह काष्ठहारीनं अति क्रोध यानाव मांम्हयात धाल, भो चाण्डाल, छं जि छेँसं च्वने मदु, पिहां हुनि धकं गलपतसं पितिनाव घ्वानाव च्वन खनाव पुनर्वार मांम्हं धाल, हे पुता, छं अथे याना धयानं जि गन वने? आशा भलसा छंके तयाव च्वना। छ मचात बेलस जिं नं लहिना तया च्वना थुका। आव झी जि थनथिंगु वृद्ध वृद्धा जुयाव काव गन वने, सुनानं दुतकाइ व धकं धाःगु वचन न्यनाव पुनर्वार धाल, हे जिथि, जिथास च्वनाव अधिकं खँ ल्हाना च्वने मते, छ यथास हुनि धकं बोल बियाव छ्वत। थ्व बेलस मांम्हया अन वने थन वने मसियाव थव छेँनं वनाव च्वं वन। थ्व बेलस काष्ठहारीया मनसं हर्षमान यानाव मनसं भालप, आव तिनि जि चित्त आनन्द जुल धकं धायाव सुखनं च्वने। थनंलि काष्ठहारीया छेँसं मांम्हयात अपराध यानानं पापनं गथः थें दुर्भिक्ष जुयाव आहार नापं चू मलानाव मां दुःख सिये माला वन। हनं तुं तुति स्याना वल। नाना प्रकारं औषधि यानानं मलानाव फुल दाल जुयाव हनं शरीरसं नाना प्रकारया व्यथा जुयावल। हनं कुष्ठरोगनं थियाव तव व्यथा जुयाव वल। व्यापार याये मफयाव आहार इत्यादि मलानाव मनसं भालप, हा दैव, आव जिं गथे याये? थथिंगु रोगनं थिल। जि मांम्ह धालसा गन वन, गन च्वन? जि धालसा आहार नापं याये मफयाव वल। आव थ्वया प्राण गथे यानाव रक्षा याये धकं भालपाव मनं धाल, आव जिं भिक्षावर्तन यानाव भिक्षु जुयाव च्वनाव नये धकं भालपाव पिहां वन। भो काश्यप, थ्व भिक्षु दुशील भिक्षुयात कुष्ठं थ्यूगु तुति शूल जूगुया विस्तार थथे। हनं रत्नध्वज राजानं स्वजग स्वया मात्रं थ्वम्ह भिक्षुया कुष्ठरोग निवारण जुयाव तुतिनं चुया जूगु कारण गथे धालसा थनया देशं थ्वम्ह रत्नध्वज राजानं मनसं भालपु, जिं जुलं सदाकालं राजभोग भोगसं जक च्वनानं सुख मच्वन। थ्व भव संसारनं गथे तरे याये धकं भालपाव पश्चिम दिशासं बुद्ध क्षेत्रसं छगुलि थानसं वनेका धकं भालपाव थव कलात पुत्र पुत्री सकलेंयात नं साउति यानाव राज्य सभासं सकसितं त्वःताव थव पुत्रयात बियाव पश्चिम दिशासं बुद्ध क्षेत्रसं वने धकं गमन यानाव वन जुल। भगवानपिं धइपिं सु ले धकाः धाःसा पहिला गुरु, गुरु हे भगवान ला। गुरुपिं हे भगवान ला। गुरुपिं भगवान, अय्‌जुया गुरुपिन्त धाये, गुरु बुद्ध, गुरु धर्म, गुरु संघ, तथैव च गुरु वज्रधर श्रीमन् तस्मै श्री गुरुवे नमः धकाः भगवानयात पहिला प्रार्थना, गुरुपिन्त प्रार्थना पुजा पाजा याइपिं। गुरुपिं हे भगवान, गुरुपिं हे झीत लँ क्यनीपिं, गुरुपिन्सं हे झीत तरे याइगु खः। गुरु हे दक्वय् तःधं। पहिला न्हापांम्ह गुरुयात वन्दना यायेमाः। पहिला न्हापांम्ह गुरु धइ मां, हला, अले बाः। मांपिं बाःपिं हे गुरु ला। मांपिं बापिं हे गुरु खः। अमिसं झीत स्यना, कना, तर्क याना, झीत पहिला स्यनेकने याना, झीत गु माःगु खँ लँ क्यना, झीत छुं जुइ गथे जुइ धकाः यानातःम्ह व गुरु हे पहिला मां खः। गुरु हे पहिला बाः खः। अकिं मां बाः हे तःधंम्ह पहिलाम्ह गुरु खः। अले तिनि दोस्राम्ह गुरु झीत स्यनेकने याना, झीत गु खँ लँ क्यना ब्यूम्ह, झीत आखः स्यना ब्यूम्ह, ज्ञान ब्यूम्ह, अले अय्‌पिं तिनि अले लिपा गुरु खः। अय्‌पिन्त गुरुपिन्त व हे खः, बुद्ध व हे खः, धर्म व हे, संघ धकाः। तःधंपिं दकले मांपिन्त द्रोह याये मत्यः। थज्याःपिं गुरुपिं, थज्याःपिं मांपिन्त बापिन्त द्रोह याये मत्यः। थ्व द्रोह यात धकाः धाल धाःसा तसकं पाप लाइगु खः धकाः व मांया पाप याःगु बारे व खँ कनाच्वंगु खः। व भिक्षु, गुम्ह भिक्षुं व दुःशील जुयाः वःगु कारण खँ कनाच्वंगु। व गुम्ह दुःशील जूम्ह भिक्षु पहिला, हला, काष्ठहारी धकाः धाःगु सिंया ज्या यानाः नइम्ह, सिं ज्या यानाः व्यापार यानाः नइच्वनीम्ह, सिं ज्या यानाः नइच्वंच्वन तम्म गु खः मांम्ह छम्ह दुया, व ज्या यानाच्वंच्वन। अले व मांम्हेसित गु खः चस च्वामिक ज्वनाः छन्त जिं नके त्वंके फइ मखु, छन्त थथे यानाः व्यापार यानाः तये फइ मखु धकाः मांम्हेसित तुतिं प्यंकाः ब्वःबियाछ्वल। ए पुता, छं जा नके त्वंके यानाः तइति, छं नं जिं मचाबलय् गुलि जक छन्त जिं थथे यानाः छुं जुइ धकाः हुर्के यानाः थौं जितः छं थथे प्याहां हुँ धकाः नके त्वंके मयासें द प्याहां हुँ धकाः छं धाइच्वन। ए धायेमते पुता नं गन हुँ छ प्याहां हुँ, प्याहां हुँ धकाः गब घोक्रे घोक्रे यानाः पितिना छ्वल। अले अथे यानाः गब घोक्रे यानाः पितिना छ्वल। व गन वने बुरिम्ह, हला। आ, बुरिपिं गन वने, मिसापिं गन वने दकले न्हापा। थःछेँय् ला वनी, हला। बुरि जुल, अले थःछेँय् वन। थःछेँय् वनाः का गन वने जि वने थाय् मरु, थःछेँय् वनाः च्वने धकाः मिसापिनि अप्वः वनी वये गन धाःबलय् थःछेँय् वनाः च्वने। छुं जुल कि तं पिहां वल कि तुरुन्त हे थःछेँय्, ल्वात वनाः यानाः तमं क्यने माली मला। अले थःछेँय् वनाः च्वने। आ, छु याये? सहारा वये खः। सहारा वये खः। थःछेँय् वनाः च्वने। थःछेँय् वनाः च्वने। व काय्‌म्हेसिया ला आः तिनि जि याकःचिया आनन्द नये दत, त्वने दत धकाः धयाः वं याकःचिया नयाच्वन, त्वनाच्वन। आ, लिपा जूलिसे उइत पापं दाह जुयावल ला। वं ज्या यायां तुति स्यानावल, ल्हाः स्यानावल, हला। अले तुति स्याना वयाः च्वंच्वंच्वं रोगं नं थिल, ज्या याये मफयावल, आः जि छु याये, आः गु याये, आः जि ज्या नं याये मफयावल, हला, सुनां ज्या याइकी, आः थःम्हं ज्या हे याये मफुसे छु याये, छु गु याये, छु याये। अले लिपा लुमंसे वल, आः जि मां गन वने जि थें, हला, जितः गुलि सेवा यानाः जितः गुलि माया याइम्ह, आः थौं गन वने थें धकाः धयाः वया लुमंसे वय्‌काः आः जि थथे च्वनाः नये नं नापं मफया वये धुंकल। आः जि थथे मखु, जि भिक्षु जुयाः नये का धकाः व भिक्षु जुइया लागि व भिक्षु धारण यानाः, वस्त्र धारण यानाः वया व महाराजयाथाय् वयाः वं दान कयाः, दण्डपात्र कथि दान कयाः वयाच्वन। तर पुण्य शरीर दुम्ह मनुखं वइत गु खः खीर दान ब्यूगुलिं यानाः, व पिण्डपात्र ब्यूगुलिं यानाः वं खीर भोजन याःगुलिं वयात व रोग निवारण जुल। तर व पुण्य यानाच्वंम्ह, शरीर यानाच्वंम्ह मस्यू, ला कुष्ठ रोग मस्यू। व आनन्द जुल। तर अन च्वंपिं फुक्कसिनं स्यू, व पुण्य शरीर जुया वये धुंकल, व जुजुया। पुण्य शरीर जुयाच्वंम्ह व जुजु, आः जि थन छेँय् जक च्वनाः नं छु याये, न्ह्याबलें छेँय् च्वनाः नं जी मखु। आः काय्‌यात थ्व राज्याभिषेक त्वःताः जि नं थःगु वने, तपोवन वने, मला, थासय् बुद्ध क्षेत्रय् वने, भगवानया थासय् जि वने धकाः धयाः, अले पश्चिम दिशा स्वयाः व बुद्ध क्षेत्रय् वने धकाः सभा दय्‌काः राज्याभिषेक बियाः थःगु पश्चिम दिशा बुद्ध क्षेत्रय् वने धकाः देश त्वःताः वन। थनंलि वं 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 छगुलि थानसं लख महाया हिति छधाल धाःगु खनाव राजानं बिचाल यानाव हिति धाल स्वयाव च्वन। स्वःगु बेलस निर्मल लख धारा हायाव वःगु खनाव राजाया मनसं अति आश्चर्य चायाव धाल, छु कारण थें थथे जुल? न्हाचः धालसा लख छतिनं मदया च्वंगु हितिसं आकाश मात्रं हिति हायावल धकं मनसं अन्दोल यानाव च्वन खनाव थुगु हितिनं वनाः धाल, भो महाराज, जि शरीर दुने नाल स्यनाव लख पिहां वये मफया आव छलपोलया दर्शन याना मात्रं जिगु वेदना शान्त जुया वन धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह रत्नध्वज राजाया मनसं अति हर्षमान जुयाव चच्छि गुन्हु थानसं बास यानाव कन्हय्‌सं प्रातःकालसं जुइन तुं स्नान यानाव सन्ध्या तर्पण यानाव भोजन यानाव अनं मेव थासय् वन। थनंलि अनेक पर्वत गया वनाव वंवं छगू स्थान छम्ह कल्पवृक्ष सिमा छमा खन। थ्व सिमा गथे च्वन धालसा अति नं मनोरम जुयाच्वन। असंख्य सिमा सिसाफल च्वन। थन छमा धालसा हाडकं लिपुनाव च्वन, ग्वल तुलाव च्वन। थुगु सिमासं स्वयाव राजानं भालपाव जि चच्छि थनंलि बास यायेका धकं भालपाव सिमाया हा थियाव च्वन। थ्व बेलस थुगु सिमा ग्वल तुलाव च्वन। हा न्हापा थें च्वनाव फल फूल संयुक्त बुयाव च्वन। थ्व बेलस थुगु सिमानं राजायात धाल, भो महाराज, धन्य धन्य जि, जि भाग्यनं छलपोलया ल्हातं थिया मात्रं जि प्राण रक्षा जुल धकं धायाव राजाया मनसं अति आश्चर्य चायाव च्वन। थथिंनव अवसरसं ब्राह्मणपनि स्वम्ह थ्यंकल वल। थ्वम्ह ब्राह्मणपनि गथिंम्ह धालसा मिखा कांम्ह छम्ह, कुष्ठरोगनं कवम्ह छम्ह, सामान्यम्ह छम्ह। थ्वते ब्राह्मणपनि स्वम्हं वयाव राजायात दर्शन याये धकं वःगु खनाव राजानं बिचाल यानाव धाल, भो ब्राह्मणपनि, छलपोल कि गन बिज्याये त्यना धकं धाःगु वचन न्यनाव ब्राह्मणपनिसेनं बिन्ति यात, भो महाराज, छलपोल कुशल जुव मखु ला? जिपनि जुलं मेवता कारणसं वयागु मखु, रत्नध्वज धायाम्ह राजा महाधर्मात्मा धाःगु न्यनाव जिपनि वया धकं बिन्ति याना मात्रं थ्वम्ह ब्राह्मणपनि स्वम्हस्यानं रोग निवारण जुयाव वन। गथे धालसा कामनं मिखा खने दयाव वल, खुल दामनं तुति चुइ जुयाव वल, कुष्ठरोगनं कवम्ह च्वंम्हया शरीर निर्मल जुयाव वल। थुगु प्रकारं थव थव रोग निवारण जूगु खनाव थथिंनं मनसं विस्मय चायाव धाल, हे भद्रे, हे पासा, थ्वम्ह राजा जुलं देव जुइ माल, मनुष्य मखये माल। छाय्नं धालसा थ्व राजाया दर्शन याना मात्रं झी सकलस्यानं रोग निवारण जुयाव वन। थ्वते कारणं थ्व राजा मनुष्य मखये माल। आव झीसेनं भिंक न्यनाव स्वये नु धकं धायाव ब्राह्मणपनि स्वम्हस्यानं राजाया थासय् वनाव बिन्ति यात, भो महाराज, छलपोल सु खः व गुगु देशया राजा, छुया कारणसं थन बिज्याना धकं धाःगु न्यनाव राजानं धाल, भो ब्राह्मणपनि, छपनिसेनं मस्यूनि ला, जि जुलं रत्नध्वज राजा धायाम्ह थ्व का धकं धाःगु न्यनाव ब्राह्मणपनि स्वम्हस्यानं मनसं हर्षमान यानाव आशीर्वाद बिल। आशीर्वाद बियाव बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया जय जय जुइमा, जय जय जुइमा, कल्याण जुइमा धकं आशीर्वाद बिल। थ्व बेलस रत्नध्वज राजाया मनसं हर्षमान यानाव दक्षिणा बियाव बेला बियाव छ्वत। थनंलि ब्राह्मणपनि स्वम्हस्यानं मनसं हर्षमान यानाव लिहां वन। थनंलि रत्नध्वज राजाया मनसं भालपाव जि पुण्य शरीर जुल खः, गथे धालसा जि जुलं दान पारमितानं पूर्ण याये मज्वःनि धकं भालपाव जिगु देश देश जिं देश देशान्तर हिराव फिरन्त जुयाव जिं दान यानागु साफल्य जुल खनी। गथे धालसा न्हापानं जिं हिति महानाच्वंगु थासनं जि वना मात्रं हिति हायाव वल। हनं थुगु सिमासं सिये यायेत तयार जुयाच्वनागु जिं थ्यंबलय् मात्रं न्हापा थें तुं च्वजायाव वल, बुयाव वल। हनं थ्वम्ह ब्राह्मणपनि स्वम्हस्यानं शरीर न्हापाया थें च्वनावल। जिं दान याना मचाइनि, आव जा पुण्य शरीर जुल खनी धकं भालपाव च्वन। थनंलि सतिखुन्हु प्रातःकाल जुसेंलि अननं वृक्षय् बुद्ध क्षेत्र धाया थासं वनाव स्वल वन। थ्व बेलस विमल प्रभा धाया चैत्य छग्वल खनाव स्वयाच्वन। थ्व चैत्य गथिनं धालसा अति शोभायमान जुयाच्वन। केवल फक्किरया उन समान तेज प्रकाश जूगु च्वन। स्वस्वं स्वये मगानाव च्वन। थथिंगु मनोहर चैत्य खनाव मनसं हर्षमान यानाव अनं तुं बास यानाव जप तप जोग ध्यान यानाव फया थें फजे पुजा भाव यानाव छत्र ध्वज पताका चामल ब्वय्काव जोग ध्यान यायां यायां अनं तुं सिद्ध जुयावन। व रत्नध्वज महाराजा, गुम्ह रत्नध्वज महाराजानं थःगु पुण्य शरीर जुयाच्वंगु मचायाच्वन, दान यानाच्वंच्वन, वं परयात उपकार यायां यायां वनाच्वन। व परयात उपकार यायां वं बुद्धया क्षेत्रय् वने धकाः वनाच्वंच्वंगु अय् अवस्थाय् अन हिति खन वं। हला, लः त्वने मास्ति वःथें जुल, हिति लः मवः। अले गय् थ्व हिति लः मवः थें ला, लः वःसा ज्यूगु धाःथें, अय्‌क स्वः हुँ, व लः ला कुर्र हायावल। हिति ला, अन ला पहिला ला व नालं धू धाः अय् दक्व वइनि हला। ह्वारार लिपा ला स्वार सफा वल। अले व महाराजां लः त्वन हला। लः त्वनाः आहा, गय् आनन्द वल। व हितिं ला धयाच्वन, हितिं धयाच्वन वइत। धन्य धन्य जिगु भाग्य। थ्व राजा पुण्य शरीर दुम्ह राजा वयाः थौं जितः हिति थियाः थन लः त्वनावन। जि आनन्द जुल। दुने नां ला स्यनाच्वंच्वंगु, नां स्यनाच्वंच्वंगु यानाः लः मवये। नां स्यनाच्वंगु, दुने ला नां बन्द जुइ, अय् हिति ला झीसं गुलि खं, हला। हिति दुने नां स्यनाच्वंथाय् सुनां याइगु धाःसा नागत अन दुने दुने, प्वालय् दुने दुने नागतय्सं अन चाहिँ नि सफा याइगु। न्हिंस्या न्हिं हे सफा यायेमाः। न्हिंस्या न्हिं, न्हिंस्या न्हिं अय् लः ला धू वइतिनि लःखय् वना आः व जुयाच्वंगु झीसं खं नि। ल्वहंइत। व नं ल्वहंइत दुःख, व न्हापा न्हापा गनं गनं जक हइतःगु ल्वहंइत जुया। असनय् स्वःसा भ्वताइति। क्वय् उखेपट्टि कन्हय् स्वःसा क्वहिति, मरुइ स्वःसा, मला, मरुहिति। गुलि जक हिति दु झीथाय्। मला, गय् जक हिति, गनं जक हइतःगु लःत जुइ। गनं जक वइच्वंगु लः, व फुक्क धाःसा अय् लः, नां स्यनाच्वंच्वं। अय् थाय् दुने नागत दुने दुने इमिसं सफा यानाच्वनी। नागतय्सं सफा यानाच्वनी। जि धात्थें खं। जिं हे खं, नागतय्सं सफा यानाच्वनी। जिं नं सफा हिति, क्वय् हिति, म्वःल्हूगु हो। का, लः मवः। च्वसं हे लः मवये व, लः मवये ला का, लः मवः धकाः म्वःल्हुइ का, लः मवः, लः मवया। अले स्वये का धकाः ला का। वल ला थय् नक्सां फोहोरु लः वल कि, गज्याःगु फोहोरु लः वल का, म्वःल्हुया च्वना, फोहोर हे फोहोर लः, फोहोरु लः वल का। का, का, दनाः स्वये, अय्‌क स्वयां ला का, व नागतय्सं ला व इतु या दुने दक्व फोहोरत इतु या, व सुरुर सुरुर छ्वयाच्वन, सुरुर सुरुर छ्वयाच्वन। इमिसं व लः दक्व सफा यानाः दुने सफा यानाः लिपा ला भचा वल, व नाग हानं अनं तुं सुरुर अनं तुं दुहां वन हला। जिं न्ह्यःने स्वयाच्वं, वं गय् चाल जुइ खन जुइ। न्ह्यःने वनाः स्वना खनाच्वन, व ला सर्प व नाग तुपाय्‌धक। व ला सफा जुयाः लिपा ला लः थय् सफा वल कि, आः हानं लिपा म्वःल्हू नि वल का थः अनं। अले म्वःल्हुया, सफा यानाः म्वःल्हुया। अथे यानाः सफा याइ जुयाच्वन का। न्हिं न्हिं हे याइ वं। अथे न्हिं न्हिं हे याइ। ल्वहंहिति। ल्वहंहिति इमिसं अय् यानाः सफा मयात कि लः व बन्द। लिपा ला व नां बन्द जुयाः नां अय्‌जुयाः नां, मखु ला, सफा यानाः नागयापाखें वःगुलिं नां धाइ, मखु ला। लः। व लः सफा जुयावल। नागं वं तुं लः वइच्वनी। द्यः नाग थें न्ह्याम्ह द्यःयापाखें लः ल्ह्वया वइच्वनी। सफा, सफा जुइ। व पुण्य शरीरम्ह जुजु, व जुजुं थियाः गु यानाच्वनागु वया पुण्य प्रभावं अन लः वल, हिति लः वया व लः च्वन, अन चच्छि तर्पण यात, अन अन वन, अन अन वनाः छथाय् सिमा क्वरया सित तयार जुयाच्वंगु व सिमाया अन जितः चच्छि अन बासं च्वने धकाः छमा सिमा बांलाः, छमा छमा अथे। कन्हय् खुन्हु सुथय् न्हापां स्वःबलय् फल पुष्प ला ह्वयाः व नं हानं म्वाना वइच्वन। अले व सिमां नं अथे हे धाल, आः सिमां धाःगु ला छु ताइ, मखु ला? व सिमां नं अथे छसं यानाः जि थौं म्वाये दत, जितः आनन्द जुल, छपिनि व किचलं कल, भिंम्हय्सिगु किचलं कल। भिंम्हय्सिगु किचलय् झी नं च्वनेमाल, मखु ला? तःमागु सिमाया क्वय् च्वनेमाल। अले जक किचलं की नि, मखु ला? सि चुसे च्वनी नि। सिमागु सिमाया क्वय् च्वनाः सि चुसे च्वनी ला? चुइम्ह तःमागु सिमाया क्वय् च्वनाः सि चुसे च्वनी। किचलं कयेम्ह, भिंम्ह मनूयापाखें किचलं कल धायेवं झी नं आफैया गुण यक्व दुपिन्सं, इमिगु गुणया प्रभावं झी नाप गुण दयाः भिं जुयाः सत्संगत यायेमाल, भिं संगत यायेमाल, हला, अय् यायेमाल जुयाच्वं। व किचलं कयाः वइत आनन्द जुल। अले अनं नं व कन्हय् खुन्हु सुथय् न्हापा नं हानं पिहां वंसेंलि अन ब्राह्मणपिं स्वम्ह वल। ब्राह्मणपिं स्वम्ह, छम्ह कांम्ह, छम्ह खुम्ह, छम्ह कुष्ठरोगीम्ह। इपिं नं ब्वाँय् ब्वाँय् वयाच्वन। इपिं नं छाय् वः धाःसा वया रत्नध्वज महाराज नापलाके, रत्नध्वज महाराजया गुण वर्णन न्यने धुंकल। रत्न महाराज तसकं पुण्य शरीर, वइत नापलाये वये, वं थी वये, वं ब्यूगु नये वये। या। न्ह्यागु न्ह्यागु नि रोग निवारण जुइ, अय् धकाः धाःगु अय् खँ दक्व आः व्याप्त मान जुयाच्वन। अले वया रत्नध्वज महाराज नापलाये धकाः वल। इपिं स्वम्हस्यां नापलात, नापलाये वल, व रत्नध्वज महाराज नापलाये वल। छिपिं छु याः वयो, छिपिं गन वनेत वयो, हां? छिपिं ब्वाँय् ब्वाँय् वयाच्वन धकाः व ब्राह्मणत न्यन। व ब्राह्मणपिं स्वम्हस्यां नं व नापलानाः खँ ल्हाये वये। वया किचलं कये वये, इमि तुति लंगडाम्ह तुति चुइज्यावल, मिखा कांम्हस्यां, थः मिखा कां याबलय् मखु ला, खने दयावल, निगः मिखां खने दयावल, बांलाना वल, मखु ला। कुष्ठरोग जुयाच्वंम्ह रोग निवारण जुयाः शीतल जुयाः, म्ह हे शीतल जुयाः यां वया वन। अथे यां वया वने वये, अले इमिसं धयाच्वन, छ सु खः, देव ला दैत्य ला भूत ला सु छपिं खः धकाः धायेवं व जि ला रत्नध्वज महाराज खः, छु जुल थें धाःबलय्, अले रत्नध्वज महाराजया धाये धकाः, नापलाये धकाः वयागु। वसपोलयागु जिमिसं गुण वर्णन न्यना, वसपोलयागु खँ न्यना, थथे जू धकाः धाःगु खँ न्यना जिमि थन छपिं दर्शन याः वयागु, थौं नापलात खुसी जुल, जिमि रोग निवारण धन्य धन्य खः धकाः धयाः व रत्नध्वज महाराजयात आशीर्वाद बिल। रत्नध्वज महाराज अमित दान यात, नयेगु त्वनेगु तिगु छुगु दान यानाः अनं नं बुद्ध क्षेत्रय् वने धकाः भगवान बुद्ध क्षेत्रय् वनाः भगवान बुद्धयागु चैत्य दय्‌कातःथाय् चैत्य सेवा यात। अले व चैत्य सेवा यानाः व अन हे चैत्य सिद्ध जुयाः मदया वन। अय्‌पिं यक्व दु, थ्व खँ न्यना वःपिं थन स्वयम्भुइ नं न्हापा न्हापा यक्व हे वइच्वंपिं। न्हापा न्हापायापिं जुजुपिं थन यक्व सेवा याः वः, थन सेवा यानाः थन मदया वंपिं वसुबन्धु धकाः धाःपिं गुरुपिं, अय्‌पिं तःधंपिं नारायण विश्वविद्यालयय् च्वंपिं अय्‌पिं गुरुपिं नं थन स्वयम्भुइ वयाः सेवा यानाः व सिद्ध जुयाः वनाः अन क्वय् अन चिबालय् अन तयाः याः चिबाद्यः धकाः वसुबन्धु चैत्य धाःगु अन दु। आः स्वयम्भुइ ला यक्व हे अय् सेवा याः वःपिं गुरुपिं, मखु ला, जुजुपिं। धर्मदेव, दृश्यदेव धकाः धाःपिं अय्‌पिं जुजु, अय् जुजुपिं वयाः थन सेवा यानाः सिद्ध जुयाः वंगु धकाः धाइ स्वयम्भुइ। अय् भगवानपिं सिद्ध जुयाः अय् भगवान हे जूवन। ल, अथे भगवान हे जूवन। भो काश्यप भिक्षु, श्री भगवानया आज्ञा थें दय्‌कल। हे काश्यप भिक्षु, थ्वतेया कांचं ग्वम्ह मनुष्य जुलसां नं मां बौयात द्रोह याये मत्यः। दुःशील नाम भिक्षुं नं दुःख सिया कारण थें हानं ग्वम्ह मनुष्यं नं सेवाय् स्यना व चैत्य जीर्णोद्धार यायेगु, स्यनाच्वंगु चैत्य जीर्णोद्धार यात व मनुष्यं नं माझी उद्धार जुयावन थें रत्नध्वज धाय्‌काव राजा धाय्‌काव अजुदा नगरया स्वामी जुयाव च्वन। अथेनं भक्तिपूर्वकनं उद्धार जूगु न्यने दयाव आज्ञा दय्‌कूगु न्यनाव शिष्यगणपनि सकलस्यानं मन हर्षमान यानाव बिन्ति यात, हे गुरु, हे नाथ, आव तिनि जिपनिसया मन सन्तोष जुल। चैत्य जीर्णोद्धार यानागु महा तःधं खः, तःधंगु पदार्थ खः धकं भालपाव श्री भगवानया चरण कमलसं भ्वकभ्वयाव ब्यला कयाव थःथः आश्रमं तुं लिहां वंगु जुल। इति चित्तविचित्रपुराणे रत्नध्वज उद्धार नाम कथमोऽध्याय समाप्तं। शुभम्। मां बौयात सेवा याव, चैत्य जीर्णोद्धार याव पुण्य खन। अय्‌वतय्‌नि मां वइत द्रोह याःम्हस्या, होला, रोगं कयाः दुःख सियाः च्वने वनेमाल। चैत्य जीर्णोद्धार याःम्ह रत्नध्वज महाराज धाय्‌काः जन्म जुयाः वनेमाल। अकिं जीर्णोद्धारय् भाग कायेगु, जीर्णोद्धार जुयाः जीर्णोद्धार यायेगु, अय्‌जूगु तसकं तःधं धकाः धयाः म्वानाच्वंगु जुल। थौंया थ्व बाखं थन हे क्वचाःगु जुल। टाइम ला ठ्याक्कै जू खनी ल। जिं यानागु मखु नि, टाइम ला ठ्याक्कै जू खनी का, सिधौ। टाइम ला दक्व ठ्याक्कै जू खनी ला। आः झीत थन थौं भय, ग्वाहालि याःपिं थ्व चाहिँ नि एफएम परिवारपिन्त दक्वसित चाहिँ नि धन्यवाद। ग्वाहालि याःपिं, झी क्लबया युवा परिवारपिं, ज्ञानमाला भजन खलःपिं, सकसिनं यक्व यक्व धन्यवाद। धन्यवाद। एफएमय् न्यनाच्वंपिं सकसियां जयमंगल जुइमा। थुके एफएम परिवार ग्वाहालि यात, झीत सहयोग याःपिं धनबहादुर महर्जन, मनोज डंगोल, तरिबहादुर महर्जन, तेज बहादुर, रिचा श्रेष्ठ, विष्णुदेवी महर्जन, नरेश मानन्धर, राजेश वर्ण, कृष्ण उज्ज्वल रोजी, रवि दीपंकर जुयाच्वंम्ह नानी मय्‌जु, धन मय्‌जु, बुद्ध माया, पुल नारा, थेपिं तुलाबुद्धि गुणार्जन, सज्जिपिं थ्व ग्वाहालि याःपिं पञ्च नारा, भिंमतच्वंम्ह लक्ष्मी महर्जन, बाप सेती महर्जन, दीपंकर जुम्ह, चौथि नारा, सुखावती भूमिइ बास लायेमा, थेपिं फुक्क देवं ज्याम्ह मनोहर महर्जन, सुखावती भूमिइ बास लायेमा थेपिं। अले मेपिं ग्वाहालि याःपिं दन अनुज राय, सीता, पूर्णलक्ष्मी, मचा नानी, रामदेवी, देवलक्ष्मी, रत्नकाजी, रविन्द्र, सुवर्ण, मैया, मिना, राजेश, राजु, संगीता, तेजप्रसाद, मैया महर्जन, छोरी महर्जन, सल्लाह महर्जन, सकल परिवारपिं जुल। दीपंकर ज्यावंम्ह गणेश माया श्रेष्ठ। इपिं दक्वसिनं सुखावती भूमिइ लायेमा, मरुपिं दुपिं जुइमा। आः थ्व ला झी मरुपिनिगु नामं नं यक्व हे थ्व भगवानया थ्व गुंलाया पर्वय् यक्वस्यां मत त्याका वइ, न्यकू पुइका वइ। अय्‌पिं सकस्यां नं सुखावती भुवनय् बास लायेमा। थ्व कोभिडं गुलि नं सिना च्वंपिं दु, अय्‌कूतं गुलि दुःख जुया च्वंपिं सीपिं दक्वं नं सुखावती भुवनय् बास लायेमा। सकस्यां दुःख जूपिं नं दुःखं दय्‌जुयाः आनन्द सुख जुया वयेमा। इमित आनन्द जुइमा। पुण्य बलं, झीसं यानागु पुण्य बलं जगत संसार सर्वप्राणी उद्धार जुइमा। पुण्यानुमोदना नं याये। झी परिवारजनपिं सकस्यां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा। थुके पुण्यद्वारा देशय् च्वंपिं संसारय् च्वंगु महामारी दक्व शान्ति जुइमा धइगु पुण्यानुमोदना यायेगु नि। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। न्यना हे दिल थौं शनिबाःया दिं याःगु गुंलाबाखं 32गू बुद्ध जन्मयागु बाखनय् छिकपिन्सं थौं याःगु बाखनय् रत्नध्वज महाराजयागु बाखं न्यना हे दिल। थौं थ्व रत्नध्वज महाराजयागु बाखनं झीसं थौं झीगु भिंकर्म व पुण्ययागु ज्या यानाः गथे यानाः पारतर जुइ फइ, अले कर्म भोग याये दइ, कर्मयागु फलं गुकथं प्राप्त जुइ धइगु खँ सीका हे दिल। थौंया निंतिं स्वयम्भूपाखें नेवाः एफएमय् न्हिथं 12 ता ई निसें 2 ता ई तक प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु गुंलायागु बाखं थन हे क्वचाःगु दु। थ्व बाखंयात कन्हय् हाकनं सुथसिया 4 ता ई निसें 6 ता ई तक लिसा कयाः न्यनादी फइ धासें थुगु गुंला बाखं स्वयम्भूपाखें नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जय् प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं ग्वाहालि यानादीपिं स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू पासा पुचःया उपासक अक्षय शाक्य, बाखं कना बिज्याःम्ह गुरुजु श्री अशोक बुद्धाचार्यजु, युट्युब च्यानलपाखें ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, नेवाः एफएमया स्टुडियोलय् च्वनाः ग्वाहालि यानादीम्ह सुशान्त श्रेष्ठ, युनिक शाक्य नाप नेवाः एफएम परिवार दिलीप कुमार महर्जन, नरेश महर्जन, सञ्जिला महर्जन, अले जि सरस्वती महर्जन थौंया निंतिं प्रत्यक्ष प्रसारणपाखें थन हे बायावने। थौंयात बाय्, सुभाय्, बाय्।